नेईं लांदे। ओ सुक्के बूटे हरे बनांदे, बूटे बूटे पानी लांदे। ओ सुक्के बूटे हरे बनांदे। ए तां माली बन के आया, मैनू वेख लैण दे। ए तां माली बन के आया, मैनू वेख लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। जिथे सतगुरु चरण टिकांदे, हां, जिथे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे, ओ डुबदे पत्थर भी तर जांदे। ए तां तारण वाला आया, मैनू वेख लैण दे। ए तां तारण वाला आया, मैनू वेख लैण दे। गुरां दी महिमा गाई न जाए, ओ गुरां दी महिमा गाई न जाए। त्रिलोकी इत्थे झुक जाए, ओ गुरां दी महिमा गाई न जाए। हां, त्रिलोकी इत्थे झुक जाए। हां, रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैण दे। रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की, लक्ष्मी नारायण भगवान की जय, जयकारा मां शेरां वाली दा। बोलो सच्चे दरबार की, बोलो महंत श्री ईश्वरदास महाराज की, शिव महापुराण की जय, सतगुरुदेव भगवान की जय। ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरु। सुरती। पूजा मूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, शिव महापुराण की जय। शिव भक्तों की जय। हरि भक्तों की जय। हरि भगवान की जय। जयकारा श्री राम दा, बोलो सच्चे दरबार की जय। बोलो श्री महंत बाबा ईश्वरदास जी महाराज की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। जय हो। सब लोक लाज खोई। चुपचाप बैठ रोई। सब लोक लाज खोई। चुपचाप बैठ रोई। ओ अपना नहीं है कोई। श्री राधे। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। जय हो। सभी बड़े भाव से ताली की तीव्र सेवा करते हैं। श्री राधे। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। जय हो। श्री राधे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे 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 राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। बोलो शंकर भगवान की। नारायण। 88,000 ऋषि मुनियों के बीच तीर्थ राज प्रयाग संगम दे उप्पर सूत जी महाराज शिव महापुराण दी कथा सना दे। कहते हैं ऋषियों, जो लोग शिव महापुराण की कथा को सुनते हैं, वो इस भव सागर से पार हो जाते हैं। शिव जी बड़े भोले भाले भगवान, ज्यादा भोले। और भगवान गी अज्ज धोड़ी जिन्न पाया ना, भाव कन्नै पाया। भाव बंदे दा बधिया होना चाहिदा। भाव दे विच बंदा कंजूसपुना नहीं करे। जंगल दे विच इक शिव जी दा मंदर है प्राचीन। जिन्ना प्राचीन मंदर होवे, इन्ना उत्थे पूजा दा मता फल होंदा। उस जंगल विच इक बहेलिया रौंह्दा, शिकारी, जिसी भील आखदे। सूत जी आखा दे, ऋषियो, इक पुजारी भी उस मंदर विच पूजा करन जंदा हा। पूजा करियै सवेला सवेला घर आई जंदा हा, क्योंकि जंगल च मंदर है। बड़ी सोहनी उत्थे शंकर भगवान दा शिवलिंग ते मूर्ति लग्गी दी। इक दिन ओह् बहेलिया उस मंदर च जाई वड़ेआ, शिकारी। बरखा लग्गी दी ही, उस बरखा गी दिक्खने लेई मंदर दे अंदर जाई वड़ेआ। पराना जेहा मंदर। जिसलै मंदर दे अंदर बैठा ना, सामने शंकर भगवान दा स्वरूप लग्गे दा हा, मूर्ति। कोई ऐसा ओह्दे अंदर भाव आया, उस शिकारी दे अंदर, क्योंकि पाप बड़े कीते दे हे। सामने जिसलै भगवान दी मूर्ति दिक्खी, ओह्दी अक्खियें च अत्थरू बगन लगी पे। अपने आप गी आखन लगा, "भोले बाबा, मिगी माफ करेआं, मैं बड़ा पापी बंदा, मैं इन्ने पाप करी चुके दा, इन्ने पाप करी चुके दा कि जिसदी गिनती कोई नहीं।" लगा उस मंदर च प्रायश्चित करन, लगा माफियां मंगन। कोई जां ते पूर्व जन्म दा ओह्दा पुन्न अग्गे आया, नेईं ते ओह्दे अंदर ते कदें एह्कड़ा विचार गै नहीं आया। केईं बारी पूर्व जन्म दे पुन्न भी बंदे गी खिच्चियै परमात्मा लेई जंदे। ऐसा कोई पुन्न आया कि लगा रोन, लगा रोन शिव जी दे अग्गे बेहियै ओह् शिकारी, "हे महादेव, हे भोले बाबा, मिगी माफ करी ओड़ेआं, मैं बड़ पापी आं, मेरे जैसा दुनिया च कोई पापी बंदा नहीं, तेरे जैसा भोले बाबा कोई दुनिया च दयालु बंदा नहीं।" लगा इ'यै लेइयां प्रार्थना करन ते भगवान दा सुभाऽ, भगवान ने शिव पुराण च लिखे दा ऐ, अति पापी से भी पापी और अति नीच से भी नीच अगर एक बार मेरी शरण में आ जाता है तो मैं उसको अपना बना लेता हूँ। इक बारी कोई मेरे अग्गे खड़ोइयै बंदा आखी ओड़े, "भगवान, मैं बड़ा बड्डा पापी आं," ते भगवान आखदा, "मैं उसी माफ करी ओड़ना," क्योंकि उन्नै अपनी गलती स्वीकार कर लेई, उन्न प्रायश्चित करी लेआ। ते प्रायश्चित करने कन्नै बंदे दे पाप खत्म होई जंदे। केह्ड़ा पाप बंदे दे कन्नै जंदा ऐ? जेह्ड़ा पाप अस सपालने आं, जेह्दा प्रायश्चित नहीं करने, जिस पाप दा अस, साढ़ा इत्थै खत्म होई जाना, ओह् कन्नै नहीं जाना। और पाप गै जेह्ड़े बंदे गी घसीटियै नरका च लेंदे। उस बहेलिये ने ऐसा प्रायश्चित कीता, घोटियै शिव भोले दी मूर्ति गी गले लाई लेआ। शंकर भगवान गी गले लाइयै लगा रोन, लगा रोन, लगा रोन। प्रायश्चित होई। फिर आखेआ, "भोले बाबा, मिगी ते तेरी पूजा बी नहीं औंदी कि पूजा कि'यां करदे, क्योंकि मैं पापी बंदा। मिगी एह् बी नहीं पता कि तेरे अग्गें चढ़ांदे केह्, तेरी कि'यां पूजा करदे। भोले बाबा, सारा जीवन मेरा व्यर्थ चली गेआ। मनुक्ख जन्म मिलेआ हा हरि भजन करने लेई, पर मैं सारा जीवन अपना पापें दे विच गुआया।" लगा बेचारा रोन। लेकिन मन करा दा कि मैं भी पूजा करां, पर जाच नहीं कि पूजा करदे कि'यां। इन्ने धड़ी पुजारी दा टैम होई गेआ औने दा। जिसलै पुजारी मंदर च आया ते ओह् जेह्ड़ा बहेलिया हा ना, ओह् मंदरा दे पिच्छे छप्पी गेआ। छप्पियै कुतै दिक्खा दा हा भई भला पुजारी कि'यां पूजा करदा ऐ। ध्रोइयै कथा सुनेओ, भोले बाबा केह् चीज ऐ। मंदरा दे पिच्छे छप्पियै दिक्खा दा हा भई जि'यां एह् पुजारी पूजा करा करग, अज्ज दे बाद च मैं बी पूजा करा करङ, अपने पाप बख्शाई लैंग भगवान कोल। बख्शाने बी चाहिदे। पाप कन्नै लेइयै निं जाना, पापें गी इत्थै खोह्लियै जाना। भगवान अग्गें हत्थ खड़े करियै उ'न्नै सलंडर होई जाना कि भगवान, ठीक ऐ, मेरे कोल गलतियां होई दियां न, मैं बड़े बड़े बड्डे पाप कीते दे न, पर प्रभु, जे तू पापी गी बख्शगा नेईं ते तुगी पतित ते पावन कौन आखग? जे तू मेरे जे नीच बंदे गी बख्शगा नेईं ते भगवान, तुगी दीन दयालु कौन आखग? तेरा ते नां गै पतित पावन ऐ, पापियें गी तारने आह्ला। ओह् पुजारी ने स्नान करवाया, पानी चढ़ाया, जल चढ़ाया, शिवलिंग गी धोता शैल, बिल पत्तर चढ़ाई, आरती पूजा कीती। ओह्दे बाद च जो बी फल फ्रूट भोग लाया। उस बहेलिया छप्पियै दिक्खा दा, क्योंकि पता गै नहीं ही, पैह्ली बारी ते मंदर गेआ। पुजारी ने जिसलै पूजा पाजा कीती, मंदर कीता बंद ते चली गेआ। पिच्छू बहेली आई गेआ पूजा करन लगी। पता लग्गी गेआ ना कि पूजा कि'यां करदे न। भील। उ'न्न सोचेआ, पुजारी ने पैह्ले जल चढ़ाया हा शंकर भगवान गी, मैं बी जल चढ़ां। कोल नदी ही। हून पुजारी कोल ते लोटा हा, ओह् ते जल लोटे च चढ़ाए, एह्दे कोल बेचारे कोल लोटा निं, कक्ख निं, जल कि'यां चढ़ाए? जे कुसै डूने च लेआंदा ते मंदरा सिद्धा औंदे ओह् पानी बगी जंदा। ध्रोइयै कथा गी सुनो। जे बुक्का बिच लेंदा पानी ते तां बी मंदरा सिद्धा औंदे ओह् बगी जंदा। सोचा दा पैह्ले जल चढ़ांदे न। उ'न्न केह् कीता? बाव हा ना, मूंहां दे बिच पानी पाई लेआ। मूंहां दे बिच पानी, मूंहां बिच पानी पाइयै नी, ते जाइयै शिवलिंग दे उप्पर जाइयै करूली कीती। आखन लगा, "भोले बाबा, तुगी स्नान होई।" "भोले बाबा, मेरे कोल कोई बर्तन निं ऐ, कोई भांडा निं ऐ, एह् तुगी स्नान होई।" फिर सोह्ने सोह्ने कोल बिल पत्तर हन, बाग बिल वृक्षें दा बाग है, सोह्नी सोह्नियां डालियां तोड़ी तोड़ियै ना, ते डालियां तोड़ी तोड़ियै शंकर भगवान गी चढ़ान लगी पेआ कि पुजारी ने बिल पत्तर चढ़ाए, ओह् डालियां गै चढ़ान लगी पेआ। फिर सोचा दा पुजारी ने भोग भी लाया, फटोफट गेआ जंगल च, इक खरगोश मारियै लेई आया। भील शिकारी ते है, ते भोले बाबा गी भोग लाना। खरगोश मारियै उसी भुन्नियै ना, शैल उसी अग्गी च भुन्नियै, लून लान लाइयै, नमक लाइयै, ते भोले बाबा दे चढ़ाई ओड़ेआ। आखन लगा, "भोले बाबा, भोग लाई लै।" पर्दा करी ओड़दा ते दिखदा रौंह्दा पर्दे च कि भला भोले बाबा ने भोग लाया कि नेईं लाया। तुसें निं उ'आं इ'यां करना, मत तुस करी लेई पवो, क्योंकि उसी ते पता गै नेईं ही, ओह्दा ते बाव बड़ा उच्चा हा, बाव बड़ा पवित्र हा। मत तुस बी मूंहां च पाइयै पानी चढ़ान लगी पवो। में ओह्दी गल्ल करा दा कि उसी पता गै नेईं ही कि पूजा केह् होंदी। इ'यां भाव बड़ा स्पष्ट होआ। बस ओह् मास चढ़ाया, कोल बेहियै जो आंदा हा, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय कीता। जिसलै पुजारी औंदा हा ते ओह् छप्पी जंदा हा। पुजारी जिसलै आया, दिक्खेआ शंकर भगवान दे मास चढ़े दा, सोचदा, "केह्ड़ा बेवकूफ बंदा ऐ, केह्ड़ा पापी बंदा ऐ जेह्ड़ा भोले बाबा दा मंदर भ्रिश्ट करी गेआ।" पुजारी ने उसी शैल घड़े पानिया दे लेआंदे, मंदरा गी पूरा धोता ते कोई राक्षस एह् कम्म करी गेआ, कोई पापी करी गेआ। जिसलै पुजारी चली जंदा हा ना, मंदर मुंदर धोइयै, ते फिर ओह् मुड़ियै केह् करदा हा, पुजारिया दे बाद च ओह् शुरू होई जंदा हा पूजा। क्योंकि शिव जी दे इक ऐसे मंदर होंदे न जित्थै दिन रात खु'ल्ले रौंह्दे न। बाकी मंदरें दे नित निजम न, पर भोले बाबा दे मंदर दिन रात खु'ल्ले। उसी दरोआजे गै निं होंदे भोले बाबा दे मंदर। क्यों निं होंदे? भोले बाबा दी पूजा दिनें कोलू रातीं ज्यादा फल दिंदी ऐ। उस समें सनांदे कि भोले बाबा दे मंदरें गी दरोआजे निं होंदे, बाकी मंदरें दी दिक्खो किन्नी होंदी ऐ, पर भोले बाबा दा मंदर बाह्रो बाह्र होग। की होग? कि आखदे इक समें सारे भूत प्रेत कट्ठे होइयै ते भोले बाबा दे दरबार च आई गे। भूतें दा टैम होंदा 12 तो 3 रातीं। एह् जेह्ड़ा रातीं 12 तो 3 टैम ऐ कोह्दा? भूतें दा, राक्षसें दा, प्रेतें दा। हून जेह्ड़े रातीं मंदर न, बाकी देवी देवतें दे सारे बंद होंदे। रातीं ते 8 बजे दे बाद मंदरें गी ताले लग्गी जंदे। भूत प्रेत सारे कट्ठे होए, भोले बाबा दे दरबार च आए, आनियै मूंह ढिल्ले कीते ते रोआ दे। भोले बाबा ने आखेआ, "दस्सो भाई, मेरे दरबार विच ते कोई रोंदा निं औंदा, दस्सो थुआड़ी केह् डिमांड ऐ, केह् प्रॉब्लम ऐ?" आखन लगे, "भोले बाबा, साढ़ा टैम गै रक्खे दा 12 तो 3 रातीं भूतें प्रेतें दा। इस करियै साढ़ा बी मन करदा भी अस कुदी पूजा करचै। सारे मंदरें गी रातीं ताले लग्गी जंदे। ते भोले बाबा, फिर अस पूजा कुदी करचै?" भोले बाबा ने आखेआ, "तुस मेरी पूजा करा करो। जेह्ड़ा मेरी पूजा करग ना, 12 तो 3 मेरे मंदर गी कोई ताला नहीं होग। तुस 12 बजे आओ, 2 बजे आओ, 3 बजे आओ, मेरी पूजा करा करो, मेरा मंदर खु'ल्ला होग।" शंकर बाबा ने खु'ल्ल देई ओड़ी, खुश होई गे, फिर चुप होई गे। भोले बाबा ने आखेआ, "हून केह् ऐ, हून ते खुश होई गे ओ।" आखन लगे, "भोले बाबा, रातीं 12 तो 3 साढ़ा समां, पर 12 तो 3 ते सारियां दकानां बंद होंदियां, अस थुआड़े केह् चढ़ागे? रातीं ते दकान कोई खु'ल्ली गै निं होंदी।" भोले बाबा ने आखेआ, "कोई गल्ल निं, तुस कुत्थै रौंह्दे ओ?" आखन लगे, "अस शमशान घाटें च रौह्ने आं, भूत प्रेत।" उन्नै आखेआ, "कोई गल्ल निं, शमशान घाट च सुआह् ते होंदी ना, सुआह् मेरे चढ़ाई ओड़ो।" दिक्खो, भोले बाबा खुश होई गे, "लै सुआह्।" उन्नै आखेआ, "सुआह् चढ़ाई ओड़ा करो, बाकी तुस होर कुसा देवी देवता पर सुआह् चढ़ाइयै दिक्खेओ, जे पुट्ठा निं टंगी ओड़ग ते आखेओ।" पर भोले बाबा सुआह् कन्नै खुश होई गे। जिन्ने धोड़ी भोले बाबा दे राख निं चढ़े शमशान घाट दी, इन्ने धोड़ी ओह् अपनी पूजा स्वीकार गै निं करदे। फिर चुप होई गे। भोले बाबा ने आखेआ, "हून केह् गल्ल ऐ भाई, हून केह् प्रॉब्लम ऐ?" भूत प्रेत आखन लगे, "महाराज जी, सुआह् ते चढ़ागे, पर रातीं मौके ते फुल्ल बी साढ़े मुरझाई गेदे होंदे, हार कैह्दा पागे? दिनें ते लोक कोई फुल्लें दे हार पा दा, कोई फलाने हार पा दा, रातीं ते फुल्ल बी कोई निं खिड़े दा होंदा, ते हार कैह्दा पागे?" भोले बाबा ने आखेआ, "थुआड़े कोल केह् सुविधा ऐ?" आखन लगे, "सुविधा केह् होनी, शमशान घाट च हड्डियां गै होनियां।" उन्नै आखेआ, "चलो, हड्डियें दा हार परोइयै मेरे गला च पाई ओड़ो।" बोलो शंकर भगवान। गांदे निं तुस? अक्षमाला, बनमाला, रुंडमाला धारी, बोले रुंड माला धारी। तुस रुंड-मुंड पाई ओड़ा करेओ मेरे गले। खोपड़ियां-खापड़ियां जो परोइयै मेरे गला च पाई ओड़ो। इ'यै लेहा देवता मिले कुसै? मेरा मंदर दिन रात खु'ल्ला हो। अद्धी राती आवो, 2 बजे आओ, 3 बजे आवो, मेरे मंदर गी कोई ताला नहीं। दिनें देवता पूजा करदे, मनुक्ख पूजा करदे, राती भोले बाबे दी पूजा जेह्ड़ी ओह् भूत प्रेत करदे। पर शंकर बाबा ने आखे दा, जेह्ड़ा बंदा भोले बाबा दी पूजा करग, उसी कदें भी भूत प्रेत नहीं सताग, उसी कदें भूत प्रेत नहीं सताग। शंकर भगवान दी पूजा करने आह्ले बंदे गी कदें भी ऊपरी हवा नहीं औंदी। एह् जेह्ड़ी ऊपरी हवा कन्नै लोक तड़फदे नहीं ऐ, एह्दे च फलानी चीज खेला दी, एह्दे च फलानी चीज खेला दी, जेह्ड़ा महादेव दी पूजा करने आह्ला, ओह्दे बिच एह् गंदियां-मुंदियां चीजां नहीं खेलदियां। भूत प्रेत ओह्दे लागै नहीं जागन, जेह्ड़ा मेरी पूजा करे। उस्सा समें पुजारी आया, पुजारी ने मंदर धोता, साफ कीता, ते केह्ड़ा पापी ऐ जेह्ड़ा मंदर मास चढ़ाई? पुजारिया ने बेचारे ने मंदर धोइयै जाना, शैल सैंट-सुंट सुट्टियै जाना, अगरबत्तियां धखाइयै जाना, पिच्छू बहेलिया ने औना पुजारिया दे बाद, उन्न मुंहा बिच पानी पाना ते सिद्धा शिवलिंग उप्पर कुरूली करनी, "हे भोले बाबा, तुसें स्नान होई गेआ, मेरा स्नान स्वीकार करेओ।" ओह्दे बाद च जाना जंगल च कोई जानवर मारियै उसी भुन्नी-भानियै शंकर भगवान दे अग्गें धरना, "भोले बाबा, तुसें भोग लग्गी गेआ।" महाराज जी, इक म्हीना लगातार जिसलै पुजारी ने दिक्खेआ ते मंदर दे बिच मास कौन चढ़ांदा ऐ? मंदर गी भ्रिश्ट करी ओड़ेआ कुसै ने, केह्ड़ा पापी ऐ? उस दिन पुजारी घर नहीं गेआ, पुजारी मंदरा दे पिच्छे छप्पी गेआ। ते दिक्खां केह्ड़ा बंदा जेह्ड़ा शिव जी दे मास चढ़ांदा ऐ, किड्डा पापी बंदा। पाप बड़ा उच्चा हा। जिसलै पुजारी ने मंदर बंद करियै जाना ते उन्न भोले बाबा गी गले लाइयै ते जोरी-जोरियै बोले, "मेरे महादेव, मेरे महादेव, मेरे महादेव।" औंदा जंदा कक्ख नहीं, बस महादेव, महादेव करदा रौंह्दा हा। ते भोले बाबा आखदे, जिसलै बंदा इक बारी आखदा ना, "हर हर महादेव", ते भोले बाबा आखदे, "मैं कलाश छोड़ियै ओह्दे कोल पुज्जी जन्ना।" ते जिसलै दूई बारी आखदा, "हर हर महादेव", शंकर भगवान आखदे, "मैं उसी घोटियै गले लाई लैन्ना।" ते जिसलै तीसरी बारी आखदा, "हर हर महादेव", ते भोले बाबा आखदा, "फिर मैं ओह्दा कोई पाप नहीं रैह्न दिंदा, ओह्दे पाप सारे हरी लैन्ना मैं।" बस इ'यां करदा हा ओह्। पैह्ले मुंहा च पाइयै पानी चढ़ाना, फिर मास चढ़ाना ते फिर करना, "हर हर महादेव, हर हर महादेव।" होर औंदा कक्ख नहीं, ना बेचारे गी कोई आरती औंदी। पुजारी ते आरती गांदा हा, उसी आरती भी नहीं औंदी। ते शिव जी दे अग्गे खड़ोइयै ना, पुजारी मंदरा दे पिच्छे इक दिन छप्पी गेआ, भी केह्ड़ा दुष्ट बंदा जेह्ड़ा मंदरा च मास चढ़ांदा। तंग होई गेआ पुजारी बी। अज्ज मैं दिक्खना कौन औंदा। राती भी पुजारी घर नहीं गेआ। जिसलै पुजारी छप्पी गेआ, बहेलिया फटोफट आया। पुजारी छप्पियै दिक्खा दा हा, मुंहा बिच नदी दा पानी पाए दा, सिद्धी शंकर भगवान दे उप्पर कुरूली कीती। आखला, "भोले बाबा, मेरा जल स्वीकार करी लैओ, एह् तुसें स्नान होई गेआ भोले बाबा।" पुजारी छप्पियै दिक्खा दा। फिर मास लेआंदा, खरगोश मारियै लेआंदा, उसी भुन्नियै नमक लाइयै भोले बाबा दे अग्गें धरेआ, "प्रभु, एह् भोग लाई लैओ।" ते फिर केह् करन लगा? आरती हैनी ही औंदी, पुजारी ते आरती करदा हा ते ओह् दिखदा रौंह्दा हा, भई पुजारी आरती भी करदा, पर उसी आरती नहीं औंदी। पुजारी गांदा हा, "ओम जय शिव ओमकारा।" पुजारिया गी औंदी, उसी बील गी औंदी नहीं ही, ते फिर भोले बाबा अग्गें खड़ोइयै केह् आखा दा, "मैं जन्म जन्म का पापी, भोले द्वारे तेरे आया, मैं तो जन्म जन्म का पापी, भोले द्वारे तेरे आया।" बस एह् गांदा हा। पुजारी छप्पियै दिक्खा दा हा। महाराज जी जिसलै आरती गा दा हा ना, अक्खां बंद करियै कि मैं जन्म जन्म का पापी द्वारे तेरे आया, महाराज जी अक्खें चों अत्थरू बगा दे ते गा दा भोले बाबा दी आरती। इन्ने धड़ी उस शिवलिंग बिचों शंकर भगवान प्रगट होई गे। बोलो शंकर भगवान। पुजारिया दी पूजा उप्पर खुश नहीं होया भगवान, लेकिन उस बहेलिये दी पूजा उप्पर शिव जी खुश होई। जेड़ा मास चढ़ा दा, मुंहा बिचों जूठा पानी चढ़ा दा, ओदी पूजा गी शिव जी ने स्वीकार कर लिया। लेकिन जेड़ा पुजारी रोज स्नान करवांदा गंगा जल दा, रोज आरती करदा, रोज धूप बत्ती करदा, ओदी पूजा पर खुश। पुजारी छप्पियै दिक्खा दा। भोले बाबा प्रकट होई गे, भोले बाबा शिवलिंग च प्रकट होए, उस भील गी चुक्केया, घोटियै भोले बाबा ने गले लाई लिया। उन्नै आखेआ, "ओ मंग भगता, जो कुछ मंगना ई, तेरी पूजा पर मैं खुश होई आं, तेरी पूजा पर मैं खुश होई आं।" ओह शिव जी दे चरणें च डिग्गियै रोआ दा। इन्ने धड़ी पुजारी भी दौड़दा आई। पुजारिया ने सोचेआ, भगवान आए ते दौड़दा आई, आखन लगा, "भोले बाबा, इक गल्ल दस्सो, मी पूजा करदे करदे बुड्ढा होई गेआ। 5 किलोमीटर थुआड़ी पूजा करन रोज औंदा रेहा, गंगा जल चढ़ांदा हा, बिल पत्तर चढ़ांदा हा, फल चढ़ांदा हा, आरती करदा हा, मेरी पूजा पर तुस खुश नहीं होए। एह बहेलिया जूठा पानी चढ़ाने आह्ला और मास चढ़ाने आह्ले पर तुस खुश होई गे। प्रभु, एहदा केह् कारण ऐ?" भोले बाबा ने आखेआ, "एह मेरी पूजा भाव कन्नै करदा, एह मिगी भगवान समझियै करदा। एह जदुआं दा मेरे कन्नै जुड़े दा हा ना, एह मिगी परमात्मा समझियै करदा हा, सच्चे दी पूजा करदा हा, भाव कन्नै करदा हा, पर तू नित निजम कन्नै करदा हा। नित निजम करने आह्ला पाप कोलू बची सकदा ऐ, पर परमात्मा गी पाने दी गारंटी नहीं ऐ। लेकिन एह जेड़ा हा, इन भाव कन्नै मेरी पूजा कीती। जेड़ा भाव कन्नै मेरी पूजा करे, उसी मैं प्राप्त होई जन्ना, उसी मैं मिली जन्ना।" सज्जनो, भगवान गी एह चीज दिक्खने पौंदी ऐ कि अस किस भाव कन्नै भगवान दे द्वारे आए आं, किस भाव कन्नै ओहदे मंदर आए आं। भगवान कुसा दे पाप नहीं दिखदा ऐ, कुसा दे अवगुण नहीं दिखदा ऐ। होई सकदा जिसी अस बड़ा धर्मात्मा आखने आं, ओह फेल होई जाए, ते जिसी अस बड़ा पापी आखने आं, ओह परमात्मा दे दरबार च पास होई जाए। इतिहास ऐ, इक इतिहास नहीं, मते इतिहास ने। राजा बरत, जिन्न सारी उम्र राम राम जपेआ, ओह मरने दे बाद च हिरन बनी गेआ। ते धन्न ऐ अजामल पापी, जिन्न जन्म कोलू लेइयै मरने सीधा पाप कीते, एंड which भगवान ने उसी गले लाई लिया, भगवान दा बनी। इत्थे कोई पता नहीं लगदा, लेकिन भगवान किस चीज गी दिखदे न, एहदी श्रद्धा किन्नी ऐ, एहदा भाव किन्ना ऐ, एहदा प्रेम किन्ना ऐ। भगवान गी एह चीज पसंद ऐ, और भगवान गी साढ़ियां चीजां पसंद नहीं ऐ, साढ़ा भाव पसंद ऐ। अस किस भाव कन्नै उसी पूजा दे आं, किस भाव कन्नै उसी अस मन्ना दे आं, ओह भगवान गी पसंद ऐ। लेकिन एह नहीं कि तुसें सोचना कि ओह इयां करियै पाई गेआ, उसी पता गै नहीं ही बेचारे गी, उसी इन्ना ज्ञान गै नहीं ही। ओह ते अपने आह्ला बड़ी भाव कन्नै करदा हा, पर जिसी जानी बुज्झियै बंदा करे, ओह बंदा नहीं होई सकदा कि माता अस भी जाइयै कुतै जूठा पानी चढ़ांदे फिरचै, उल्टा नरका गी चली जाचै। लेकिन उस बहेलिये गी ज्ञान गै नहीं ही, उसी सिर्फ शिव जी कन्नै प्रेम होई गेदा। ते गल्ल ते प्रेम ऐ, प्रेम गै रब गी प्यारा। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जानहि ले कोई जाननहारा। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम विष्णु दे 24 अवतार होए, इ'यां शंकर भगवान दे शिव पुराण च 12 अवतार मुख्य होए, 12 ज्योतिर्लिंग। शिव पुराण च दस्से दा ऐ कि जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंगें दा सवेरे शामी नांऽ लेई ओड़दा ऐ, सिर्फ नांऽ, ओह्दे सत्त जन्म दे पाप खत्म होई गे। सिर्फ नांऽ लेई ओड़दा घर बेहियै। ते जेह्ड़ा इ'नें 12 ज्योतिर्लिंगें दे दर्शन करी लै, भोले बाबा आखदे कि ओह् धरती पर मुक्त पुरुष होंदा, ओह् गारंटी कन्नै शिवलोक गी जा। 12 ज्योतिर्लिंग शिव जी दे मुख्य अवतार न। पैह्ला ज्योतिर्लिंग ऐ सोमनाथ, गुजरात दे विच, समुंदर दे किनारे सोमनाथ भगवान, जित्थे भगवान कृष्ण ने लास्ट मौके गोलोक धाम गी गे, ओह् सोमनाथ गे। पैह्ला ज्योतिर्लिंग सोमनाथ। सोम मीन्स चंद्रमा, सोम चंद्रमा गी आखदे। ओह् शिव जी दा मंदर चंद्रमा ने बनाया। दूसरा ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुन। मल्लिक मैंने पार्वती, मल्लिका पार्वती, अर्जुन शंकर भगवान। तमिल भाशा विच मल्लिका पार्वती आ। आंध्र प्रदेश दे विच कृष्णा नदी दे किनारे श्री शैल पर्वत दे उप्पर मल्लिकार्जुन भगवान, एह् दूसरा ज्योतिर्लिंग। दर्शन करने चाहिए। तीसरा ज्योतिर्लिंग महाकाल उज्जैन दे विच शिप्रा नदी दे किनारे, जित्थे 12 सालें कुंभ दा मेला लगदा। महाकाल। जय महाकाल, बोलो जय महाकाल। महाकाल बोलो जय महाकाल। जय महाकाल, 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 बोलो जय महाकाल। बोलो शंकर भगवान की जय। तो साढ़े इस शिव पुराण दी कथा विच भोले बाबा दा आशीर्वाद लैने वास्ते साढ़े शिव सेना दे प्रधान पठानकोट दे सब्बरवाल जी, शिव जी दे भगत, शिव सैनिक, एह् बी बड़े कथा वार्तां करवांदे न पठानकोट दे विच। ते है बी शिव सैनिक ते शिव जी दी एह् कथा चला दी। सना दे कि महाराज, 4 दिन होई गेआ त्यार होंदे, ते कथा विच जाना, कथा विच जाना। पर औन उसलै गै होंदा जिसलै भोले बाबा कुसै गी सद्दे। नेईं ते 4 दिन त्यारी कीती दी, अज्ज दरबार च ओह्दे पुज्जे आं। जिसलै भोले बाबा किरपा करन, उसलै बंदा पुजदा। मैं पैह्ले तुसेंगी सनाया हा कि जेह्दे उप्पर शिव जी दी किरपा ना, उसी 40 मीलें उप्परा उन्नै बुलाई लैना। ते जेह्दे उप्पर नेईं किरपा, उसी बेचारे गी पिंडा बी खरे नेईं इत्थै हुक्म होवे। तो मैं सब्बरवाल साहब, शिवसेना प्रधान दा बड़ा बड़ा धन्यवाद करूं कि भोले बाबा दा आशीर्वाद लैने वास्ते आए न ओह्। भोले बाबा इ'नेंगी तंदरुस्त रखे और इ'यै लेह् गै अच्छे कर्म इं'दे कोलूं करवांदे रौह्न। उं'दे कन्नै साढ़े रविंदर जी, अरविंदर सिंह होर समाज सेवक, समाज दी सेवा च जेह्ड़े अपना जीवन लांदे न, ओह् बी आए दे न साढ़े बिच। मैं उं'दा बी बड़ा बड़ा धन्यवाद करङ। इ'नें गै मिगी सनाया हा पैह्ले कि बड़ी अच्छी जगह ऐ दातारपुर बिच बाबे ईसर दास दी। एह् मिगी सनांदे हे कि बड़ी सुंदर गद्दी ऐ, बड़ी अच्छी जगह ऐ। एह् सनांदे हे, पर अज्ज चलो बाबे ने किरपा कीती ते दर्शन भी होई गे। तो साढ़े पठानकोट दे एह् ते औंदे गै रौंह्दे न इत्थै। एह् ते काफी देर दे आखा दे कि इस गद्दी कन्नै अस जुड़े दे बी हैं, औन्ने आं, ख'ल्ल बी गद्दी ऐ, उत्थै बौह्ने आं अस। तो इं'दा बी बड़ा बड़ा धन्यवाद, भोले बाबा इ'नेंगी बी तंदरुस्त रक्खे, आशीर्वाद खूब भोले बाबा दा इ'नेंगी प्राप्त होवे। तो मैं सना दा हा, चौथा ज्योतिर्लिंग ओमकारेश्वर, मध्य प्रदेश दे विच। एह् शिव जी दे मुख्य अवतार न। इं'दा नां सुनने कन्नै ते लैने कन्नै सत्त जन्म दे पाप धुची जंदे। इस कड़ाके दी गर्मी विच तुस शिव जी दी कथा सुनन आवा दे ओ, एह् कोई घट्ट तपस्या नहीं ऐ, इ'यै तपस्या ऐ। इस तपस्या कन्नै गै बंदे दे अगला जीवन जेह्ड़ा ओह् सुधरदा। नेईं ते इन्नी गर्मी दे विच कोह्दा मन करदा में घरा निकलां? पर तुस आवा दे ओ, थुआड़े पर भोले बाबा दी कृपा ऐ। नर्मदा नदी दे किनारे एमपी दे विच, मध्य प्रदेश दे विच नर्मदा नदी ऐ, ओह्दे किनारे ऐ चौथा ज्योतिर्लिंग ओमकारेश्वर। नर्मदा दा हर कंकर जेह्ड़ा शंकर ऐ, हर कंकर शंकर। एह् जेह्ड़े नर्मदेश्वर ने, नर्मदा नदी च निकलदे न। और नर्मदा दा निकले दा शंकर दी स्थापना नहीं होंदी, ओह् खुद स्थापना। एह् जेह्ड़े लाल लाल ज्योति दे होंदे नी शिवलिंग, जिंदे च लकीरां पेई दियां होंदियां, एह् नर्मदा दे शंकर होंदे। ओह्दा हर इक कंकर शंकर ऐ। कि'यां कि इक बानासुर शिव जी दा भगत होया, बानासुर, जिदियां 1000 बाह्वां, राजे बलि दा पुत्तर हा, जिन्न रावण गी कैद करियै ते अंदर डक्की ओड़ेआ। रावण भी बानासुर कोलू डरदा हा। रावण कोलू सब डरदे हे, पर रावण बानासुर कोलू डरदा। बानासुर शिव जी दा भगत। शिव जी दा भगत तुसें कदें गरीब नजर नहीं आओग। एह् दिक्खी लैओ तुस, जेह्ड़ा भोले बाबा कन्नै जुड़े दा होग, कदें तुसें गरीब नजर नहीं आई सकदा। शिव जी दा भगत हर कोई शहंशाह हो। शिव जी दे भगत ने गै जेह्ड़े मणि महेश अमरनाथ लंगर ला दे न, भोले बाबा भोले भंडारी ने, जेह्ड़ा ओह्दे कन्नै जुड़दा, ओह्दे भंडार खाली होई गै नहीं सकदे। राम कृष्ण नारायण दा भगत गरीब लब्भी सकदा तुसें, पर भोले बाबा दा भगत तुसें गरीब नहीं लब्भी सकदा। महादेव। बानासुर दी 1000 बाह्वां, शिव जी दा भगत। बानासुर ने शिव जी दी भक्ति करियै, हजारां साल तपस्या करियै भोले बाबा प्रकट होए। आखन लगे, "कुछ मंग।" आखन लगा, "प्रभु, मिगी 1000 बांह् देई ओड़ो।" ते जिदी 1000 बांह् भाई, ओह्दे कन्नै कु'न लड़ग? पैह्ले दस्सो, इत्थै द'ऊं बाह्में आह्ला नहीं टकाई करदा, ओह्दियां ते 1000 बाह्मां। ते भोले बाबा दे घर कुसै चीजा दी कमी थोड़े ऐ, जो मर्जी मंगो तुस, ओह् ते नांह गै नहीं करदा देने गी। आखन लगा, "मिगी 1000 बांह् देई ओड़ो कि मी 1000 बाह्में कन्नै लड़ां, मेरे बराबर दा कोई दुनिया पर योद्धा गै नहीं होवे।" ओ भोले बाबा ने आखेआ, "मड़ा, कोई मुक्ति मंगी लैंदा, कोई अपना कल्याण मंगी लैंदा, एह् केह् मंगा दा मड़ा?" मेरे घर ते कमी निं ऐ, जो मर्जी मंगदे रवो, मी ते देना देना ऐ। पर मंगो जेह्दे च अपना कल्याण होऐ। पर राक्षस है ना, राक्षस दा कम्म ऐ कि दूए गी कश्ट देना। भोले बाबा ने उसी 1000 बाह्मां देई ओड़ी। ओह् 1000 बाह्में कन्नै लगा लड़न, लगा लड़न, उन्नै सारी दुनिया जित्ती लेई। रावण गी बी उन्नै बंदी बनाई लेआ। फिर रावण दे पिता ने जाइयै, विश्रवा मुनि ने जाइयै छड़ाया, माफी मंगियै रावण गी। बानासुर इन्ना शिवजी दा भगत है कि जिसलै भोले बाबा दा कीर्तन करदा हा ते 500 ताड़ी कट्ठी मारदा हा। 1000 बांह है ना, 500 ताड़ी कट्ठी मारनी ते भोले बाबा दे अग्गें नच्चना, भोले बाबा दा कीर्तन करना। जिसलै 500 ताड़ी कट्ठी मारदा हा, कीर्तन करदा हा, ते भोले बाबा ओह्दे सामने प्रकट होई जंदे। एड्डा भगत है शिव जी दा। और बानासुर 1000 मिट्टी दा शिवलिंग रोज बनांदा, 1000 पार्थिव शिवलिंग। मिट्टी दे शिवलिंग दी बहुत ज्यादा पुन्न ऐ, जिसी अस पार्थिव लिंग आखने आं। स्त्रियें लेई ओह् बड़ा जरूरी ऐ। मिट्टी दा शिवलिंग बनाना, मिट्टी दा पीठ बनाना, ओह्दी शैल पूजा करनी, शैल ओह्दा श्रृंगार करना, बाद च कुसै नदी दे बिच विसर्जन करी ओड़ना। बानासुर एह् करदा, 1000 रोज मिट्टी दा शिवलिंग बनाइयै, पूजा करियै ते उ'नेंगी नर्मदा दे बिच प्रवाही ओड़दा, बाण कुंड दे बिच। करोड़ें दे स्हाबा मिट्टी दे शिवलिंग बनाई बनाइयै ना बानासुर नर्मदा नदी दे बिच छोड़ी ओड़दा हा। इक दिन बानासुर दी पूजा उप्पर शंकर बाबा खुश होए, भोले बाबा खुश होए, प्रकट होए, आखन लगे, "बानासुर, तेरी पूजा पर मैं अति खुश हां, कुछ मंगी लै।" आखन लगा, "भोले बाबा, एह् जेह्ड़े करोड़ें दे स्हाबा मैं मिट्टी दे शिवलिंग बनाइयै इस नदी दे बिच प्रवाहे न, बाण कुंड दे बिच, मिगी वरदान दे कि सारे शिवलिंग बनी जान, इत्थूं लेई लेई लोक अपने अपने मंदरें दे बिच स्थापन करन, और मेरे शिवलिंगे दा महात्म जेह्ड़ा दूई शिवलिंगे कोलू 1000 गुणा ज्यादा फायदा होए।" इसी आखदे बाण लिंग। बाण लिंग दा प्रसाद खाने दा कोई दोष भी नहीं लगदा। बाण लिंग दी स्थापना भी नहीं करने पौंदी, सिद्धा लियाओ ते धरो ते पूजा शुरू करी दो। उसलै शंकर भगवान ने आखेआ, "जा बानासुर, नर्मदा नदी दा हर इक कंकर जेह्ड़ा ऐ, ओह् शंकर बनी जाग, क्योंकि तेरा पूजा कीते दा छोड़े दा ऐ, तू अग्गें गै पूरी विधि विधान कन्नै पूजा करियै परवाए दे न, इंदी पूजा दा 1000 गुणा फल ज्यादा होग। जेह्ड़े नर्मदा दा शिवलिंग अपने मंदर च स्थापन करगन, पूजा करगन, उ'नेंगी लक्ख गुणा ज्यादा फल प्राप्त होग।" तुसें केईं मंदर दिक्खे होने जित्थै लाल लाल शिवलिंग होंदे, बिच लकीरां होंदियां, ओह् नर्मदा दे शिवलिंग होंदे, उसी नर्मदेश्वर आखदे। ओह्दी पूजा दा मता महात्मा होंदा। इस करियै नर्मदा दा हर इक कंकर जेह्ड़ा ओह् शंकर बनी जंदा। अज्ज बी जि'यां गंडकी च शालीग्राम विष्णु, गंडकी दा हर इक कंकर विष्णु ऐ, नारायण ऐ, इ'यां नर्मदा दा हर इक पत्थर जेह्ड़ा ओह् शंकर भगवान। क्योंकि ओह् बानासुर ने पूजा करियै वरदान मंगे दा। लेकिन बानासुर गी कु'न मारेआ? कृष्ण भगवान। इक दिन कि'यां मारेआ? बानासुर दे मुकाबले दा हुन दुनिया बिच कोई योद्धा नहीं रेहा। सारें गी जित्ती लेआ उन्नै, रावण गी भी जित्ती लेआ। 1000 बाह्मां हा ते जिसलै सौंदा हा ते सलोंदा नहीं। 1000 बाह्मां, हून ते पासा कि'यां परतना? मंगी ते बंदा लैंदा, पर फाह् बनी जंदा बंदे लेई। मंगना नहीं ऐ, भगवान गी आखना, "जेह्ड़ा तुगी शैल लगदा, होर देआं।" मंगना जेह्ड़ा ऐ, एह्दे कन्नै उल्टा बंदे गी फाह् बनदा। रावण ने 20 सिर मंगे दे हे, ओह् सलोंदा नहीं, सिद्धा गै सौंदा हा, पासा गै नहीं परतोंदा। इ'यां गै बानासुर दियां 1000 बाह्मां हा, 1000 बाह्में दा उसी भार लग्गन लगी पेआ। जि'यां जि'यां बुड्ढा होन लगा, बाह्मां चकोंदियां गै नेईं। जुआनी बिच ते बंदा बथेरा कुछ मंगी लैंदा, पर बुढ़ापे च बुरा हाल होंदा। इक दिन बानासुर दुखी होइयै भोले बाबा कोल गेआ। भोले बाबा ने आखेआ, "सना भगता, कि'यां आया?" आखन लगा, "प्रभु, एह् 1000 बाह्मां तुसें देई ओड़ी दियां, मिगी भार लग्गा दा। मी मंगियां हां भई एह्दे कन्नै मी लड़ङ, सारी दुनिया गी जित्ती लैङ। हून मी जेह्दे कन्नै लड़न जन्ना, ओह् पैह्लें गै मेरे पैरें डिग्गी पौंदा। ते महाराज, मेरे बराबर दा हून योधा गै कोई निं रेहा, ना देवलोक च ते ना मनुष्य लोक च। ते प्रभु, जां ते मेरियां बाह्मां वापस लेई लैओ, एह् भार लग्गा दा मिगी, ते जां फिर तुस मेरे कन्नै युद्ध करो, क्योंकि मेरे बराबर दा योधा कोई निं रेहा। हून एह् जेह्ड़ी खुजली होआ दी ऐ मिगी 1000 बाह्में दी, जां ते मेरे कन्नै लड़ो, ते जां मेरे बराबर दा मिगी योधा दस्सो, ते जां बाह्मां वापस लेई लैओ।" भोले बाबा गड़ाका मारियै हस्से, आखन लगे, "तू मेरा भगत आ ते मी तेरा भगवान आं। जे मी तेरे कन्नै लड़ना ना, ते शोभा निं ऐ। लोकें आखना, 'भगवान ने अपना भगत मारी ओड़ेआ।' बेइज्जती मेरी बी होनी ते तेरी बी होनी, क्योंकि तू मेरा भगत ऐ। पर इक गल्ल सुनी लै, एह् तेरा बड़ा बड्डा पाप ऐ कि जेह्ड़ा तू गुरु गी आखा ना कि मेरे कन्नै लड़। मेरे कोलू गै सब कुछ मंगियै ते मिगी गै आखा दा लड़। जा बानासुर, मी ते तेरियां बाह्मां निं कट्टङ, जे मी कट्टना ते बेइज्जती मेरी बी ऐ ते तेरी बी ऐ। जा, मेरा गै दूआ रूप इस मौके कृष्ण अवतार लेदा, मियें कृष्ण अवतार लेदा।" भोले बाबा आखन लगे, "कृष्ण बनियै मी इस मौके द्वारका दे विच आए दा।" भोले बाबा आखन, "ओह् तेरियां बाह्मां कट्टग, ओह् तेरी खुजली मटाग, ओह् तेरी मनोकामना पूरी करग।" आखन लगा भोले बाबा, "कदूं?" उन्नै आखेआ, "जा, इक झंडा लाई ओड़, जिस दिन ओह् झंडा तेरा कोई कट्टी ओड़ग ना, जिस दिन झंडा ओह् डिग्गी पौग ना, उस दिन तेरी समझी लैयां कि तुगी मारने आह्ला धरती पर आई गेआ।" बानासुर चली गेआ, उन्नै बड़ा बड्डा इक झंडा लाई ओड़ेआ उच्चा करियै, ते जिस दिन झंडा डिग्गग, उस दिन मेरी मनोकामना पूरी होनी, मेरे बराबर दा योधा मिगी लब्भी जाना। उद्धर बानासुर दी इक कुड़ी ही, जिसदा नांऽ उषा। उसी इक दिन सपने दे विच कृष्ण दा पोतरा आया, अनिरुद्ध। अनिरुद्ध जेह्ड़ा, ओह् ब्रह्मा दा अवतार ऐ ते कृष्ण दा पोतरा। उस कुड़ी गी सपने दे विच ओह् आया। सवेरे उठी ते ओह् सोचा दी, "सपने च मेरे इक पुरश आया, पर उन्न मेरा दिल मोही लेआ।" ओह्दी इक सखी ही चित्रलेखा, ओह् चित्र बनांदी ही, बड़े सोह्ने स्वरूप बनांदी ही। उन्न आखेआ, "केह् गल्ल होई, तू मेरी स्हेली ऐ?" उन्न आखेआ, "सपने च इक मिगी पुरश आया, पता निं देवता के मनुक्ख ऐ, पर मेरा मन ओह् लेइयै चली गेआ, मेरा ओह्दे कन्नै ब्याह् होग ते खरा, ते नेईं ते में मरी जाङ।" ओह् आखन लगी, "तुगी पता कौन पुरश?" आखन लगी, "मिगी पता निं।" आखन लगी, "में फोटो बनाई बनाई तुगी दस्सनी ऐ, तू दसदी जायां कि केह्ड़ा हो।" जिसलै उन्न सारे देवी देवतें दे फोटो बनाए, दसदी गेई, आखन लगी, "एह् बी है नी इंद्र दा बनाया, एह् बी है नी ब्रह्मा दा बनाया, एह् बी है नी शिव जी दा बनाया, एह् बी है नी राम दा बनाया, एह् बी है नी नारायण दा बनाया, एह् बी है नी कृष्ण दा बनाया, एह् बी है नी।" जिसलै कृष्ण दा फोटो दस्सेआ ना, आखन लगी, "बस, बस, एह्दे कन्नै जुड़दा ऐ, थोह्ड़ा जेहा फर्क ऐ।" फिर उन्न कृष्ण दे पुत्तर प्रद्युमन दा बनाया। आखन लगी, "बस, एह्दे कन्नै थोह्ड़ा जेहा फर्क ऐ।" फिर उन्न प्रद्युमन दे पुत्तर जिसलै अनिरुद्ध दा बनाया ना, आखन लगी, "बस, इ'यै हे जेह्ड़ा मेरे सपने च आए दा। मिगी एह् चाहिदा, जित्थूं मर्जी लेआनी दे।" "कौन ऐ एह्?" चित्रलेखा आखन लगी, "एह् ते द्वारकाधीश दा पोतरा ऐ। द्वारकाधीश कृष्ण दा पोतरा ऐ, पर उत्थै ते कोई पक्षी बी अंदर निं जाई सकदा। इन्नी फौज ऐ लग्गी दी, इन्ने बाडीगार्ड न उस द्वारका दे बिच, ते पक्षी दा बी जाना होऐ आखन लगी, "मिगी जित्थूं मर्जी लेआई दे, मी एह्दे कन्नै ब्याह करना।" चित्रलेखा माया बी बड़ी ही, ओह् गेई, उन्न पलंग समेत कृष्ण दे पोतरे गी चुक्केआ द्वारका चों ते बानासुर दी मैह्लें दे बिच आनी छोड़ेआ। मैह्लें बिच छोड़ेआ। उत्थे बानासुर दी जेह्ड़ी पुत्री ही उषा, ओह्दे कन्नै रौंह्दी ही। इक दिन सपाहियें, जेह्ड़े बानासुर दी फौज हे, उ'नें जाइयै बानासुर गी सनाया, "महाराज जी, इ'यां शक्क पौंदा जि'यां मैह्लें बिच कोई पुरुष गुप्त रूप बिच र'वा दा।" फौज बी बड़ी लग्गी दी ऐ, पैरा पैरा पर सपाही खड़ोते दा, पर ओह् बंदा अंदर गुफा च कि'यां जाई बड़ेआ? जित्थै थुआड़ी कुड़ी ऐ, उत्थै कुसै पुरुष दी आवाज औंदी ऐ। बानासुर तलवार लेइयै आया, 1000 बाह्मां हां। डरदी ही दुनिया, जिसलै तलवार लेइयै आया, "भी पुरुष कौन ऐ?" अग्गें दिक्खेआ ते कृष्ण दा पोतरा। बानासुर ने चुक्केआ ते उसी बंदी बनाई ओड़ेआ। जिसलै बंदी बनाई लेआ, 4 म्हीने बंदी बनाई रक्खेआ। इन्ने धोड़ी नारद द्वारका दे विच गे। नारद ने कृष्ण भगवान गी आखेआ, "प्रभु, बड्डा परिवार बी नहीं कुसै दा होना चाहिदा, एड्डा बड्डा परिवार बी कुसै दा नहीं होना चाहिदा।" भगवान ने आखेआ, "नारद जी, केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "4 म्हीने होई गेआ तेरा पोतरा गैब होए दे, तुगी पता गै नहीं, इन्ना गै नहीं पता भी पोतरा कुत्थै ऐ?" आखन लगा, "केह्ड़ा पोतरा?" उन्नै आखेआ, "थुआड़ा अनिरुद्ध कुत्थै ऐ? 4 म्हीने होआ बानासुर दी जेल विच कैद होए दे।" नारद ने जिसलै सनाया कृष्ण भगवान दे किन्ने पुत्तर हन, 16,108 ब्याह, ते हर ब्याह च 10-10 पुत्तर, उत्थै केह् पता लग्गा जे 100-50 गैब बी होई जाग। जित्थै लक्खें करोड़ें दे सामने टब्बर होवे, उत्थै इक दो गुआची जाए ते केह्ड़ा घाटा पवा? उस्सै समें भगवान कृष्ण ने आखेआ, "पता करो।" जिसलै पता कीता ते अनिरुद्ध गैब। उस्सै मौके भगवान अपनी द्वारका सैना लेइयै बानासुर दी नगरी च गे। जिसलै भगवान ने बानासुर दी नगरी च तीर मारेआ, ओह् तीर जाई झंडा जेह्ड़ा उप्पर लाए दा हा, झंडा कटोइयै ख'ल्ल डिग्गा। जिसलै बानासुर ने दिक्खेआ झंडा डिग्गी पेआ, हुन बानासुर दा दुश्मन सिरा पर आई गेदा ऐ। हुन बानासुर दी मनोकामना पूरी होने आह्ली ऐ। हुन मेरियां 1000 बाह्मां जेह्ड़ियां ओह् कटोने आह्लियां, क्योंकि मेरे भोले बाबा ने आखेआ हा, "जिस दिन तेरा झंडा डिग्गग, उस दिन तेरी मौत सिरा पर आई दी होनी।" भगवान जिसलै युद्ध लेई भगवान ने शंख बजाया ते महाराज लड़ने लेई अग्गें शंकर भगवान आई गे। बानासुर दी तरफा कौन आई गेआ लड़ने लेई? शिवजी महाराज। शिवजी महाराज, नंदी, गणेश, कार्तिकेय, काल भैरव, वीरभद्र, सारी शिवजी दी फौज लड़ने लेई आई कृष्ण कन्नै। क्योंकि बानासुर ने वरदान मंगे दा हा, जि'यां राजे बलि दी ड्योढ़ी उप्पर विष्णु भगवान पैह्‌रा दिंदे हे, इ'यां बानासुर दी ड्योढ़ी उप्पर शंकर भगवान पैह्‌रा दिंदे। एड्डा भगत हा बानासुर शिवजी दा। रावण बी शिवजी दा भगत हा, बानासुर बी शिवजी दा भगत हा। हुन रावण केह्ड़ा शिवजी दा घट्ट भगत? इक दिन नारद रावण दे घर गे ते रावण ने आखेआ, "नारद जी, तुस सारे लोकें च फिरदे ओ, मेरे कोलू कोई बड्डा बधिया शिवजी दा कोई भगत होर है?" नारद ने आखेआ, मुंडी मारी। रावण ने आखेआ, "दस्सो कोई है?" उन्नै आखेआ, "तेरे कोलू बड्ड भगत तेरा बड्डा भ्रा कुबेर, खजाना मंत्री, जेह्दे घर शिवजी रोज पूजा करवान औंदा ऐ, तेरे घर कदें शिवजी आया पूजा करान? तुगी कलाश उप्पर जाने पौंदा, शिवजी ते निं तेरे घर पूजा करन आया।" रावण गी गुस्सा चढ़ी गेआ। उस्सै मौके अपने बड्डे भ्रा दे घर गेआ, सब कुछ लुट्टियै लेई आया, पुष्प विमान बी खोहियै लेई आंदा। राक्षसें दा कम्म होंदा लुट्टना, खोह्ना। राक्षस कुसी आखदे न? जेह्ड़ा खोह्ने दी भावना रक्खे, लुट्ट मार दी भावना करे, ओह् राक्षस होंदा। जेह्ड़ा देने दी भावना रक्खे, ओह् देवता होंदा। फिर रावण गेआ गुस्से दे बिच, जाइयै ते कलाश गी चुक्कन लगी पेआ। कलाश गी चुक्कन लगी पेआ। जिसलै कलाश हिल्लेआ ना, पार्वती शिव जी कलाश उप्पर बैठे दे, पार्वती आखन लगी, "भोले बाबा, भुचाल आवा दा, गल्ल केह् होई ऐ? पूरा कलाश हिल्ली गेआ।" शंकर भगवान हस्से, आखन लगे, "पार्वती, भुचाल निं आवा दा, मेरा भगत रावण मेरी पूजा करन आवा दा।" पार्वती गी गुस्सा चढ़ी, उन्नै आखेआ, "एह् कि'यै ले भगत न पापी, जेह्ड़े गुरु दा घर गै ल्हाई ओड़न? ऐसे बी भगत भोले बाबा थुआड़े जेह्ड़े गुरु गी गै धूं देन?" भगत ते औंदे शांति कन्नै मंदर, पूजा करदे, मत्था टेकदे। एह् केह्ड़े भगत न तुसें बनाए दे, जेह्ड़ा थुआड़ा घर गै पुट्टियै लेन लगी पे? उथल पुथल मचाई ओड़ी पूरे कलाश उप्पर। शंकर भगवान आखा दे, "देवी, भोले बाबा दे इ'यै ले भगत न जेह्ड़े उथल पुथल मकाने आह्ले।" ते भोले बाबा दे भगत न। उस्सै मौके शंकर बाबा ने आखेआ, "ओ रावण, केह् करा दा? मेरा घर पुट्टियै कुत्थै लेआ दा? कलाश गी कुत्थै लेआ दा?" आखन लगा, "भोले बाबा, अज्ज दे बाद च मैं निं ओ कलाश उप्पर पूजा करन औना। अज्ज दे बाद तुगी चुक्कियै ते लंका च लेन लगे, तुगी पूजा करान औने पौग, मैं निं तेरी पूजा करन औना।" इ'यै ले ते शिव जी दे भगत न। इ'यै ले बी भगत होंदे भाई केईं, जेह्ड़े गुरु गी धूं देई ओड़न, जिंदे कोलू गुरु बी डरदे न। शिव जी गुरु हे रावण दा, रावण कोलू गुरु बी डरदे न। आखन लगा, "पूजा करान तुगी औने पौना ई, मैं निं अज्ज दे बाद कलाश उप्पर औना।" ओ भोले बाबा ने आखेआ, "भ्रा, कलाश इत्थै रक्खी ओड़ ते मी आई जा कर, मी टैम देई ओड़ा कर, मी तेरे घर पूजा करवान आई जा कर।" महाराज जी, रावण दे घर शिव जी आपूं पूजा करवान जंदे हे। ब्रह्मा जेह्ड़ा रावण गी वेद पढ़ान घर जंदा रेहा। इंद्र देवता जेह्ड़ा, रावण चलदा हा ते उप्पर छतरी फड़दा हा, एड्डा योधा हा रावण। इंद्र, अग्नि देवता रावण दे घर रसोई रुट्टी बनांदा हा, वायु देवता रावण गी पक्खी झोलदा हा। एड्डा शूरवीर हा रावण। भोले बाबा आपूं पूजा करवान रावण दे घर जंदे हे। जे 5 मिंट लेट होई जंदे हे ते रावण कोलू डांट पौंदी ही। जे ब्रह्मा 5 मिंट लेट होई जंदे हे वेद पढ़ान जाने गी, ते ब्रह्मा गी 2-2 घैंटे बाहर खड़े रौह्ने पौंदा हा। इन्ने तंग होई गेदे हे देवता रावण कोलू, इन्ने दुखी होई गेदे हे देवता। देवतें गी बी रावण दे घर जाइयै 10-10 घैंटे वेट करने पौंदा हा मिलने वास्ते। तां ते राम ने अवतार लेआ हा। देवते ते दुखी होई गेदे हे देवते बी, उ'नें तां ते आखेआ, "प्रभु जल्दी आओ, इसी मारो, अस ते दुखी होई गेदे आं एह्दे कोल।" शनि देवता गी रावण ने पुट्ठा टंगे दा हा। शनि गी रावण ने पुट्ठा करियै ते लटकाए दा हा, लत्तां उप्पर ते सिर ख'ल्ल। जिसलै हनुमान गे लंका दे बिच सीता दी खोज करन, ते जिसलै समुंदर दे पार करियै प्हाड़ी पर हनुमान खड़ोते राती, ते बड़ी बड़ी जोरियै खराड़ें दी आवाज आवा दी, इ'यां कोई जि'यां करला दा होंदा नी पीड़ा कन्नै, सुनेओ ध्रोइयै, जि'यां कुसा दे दर्द होआ दी होऐ ते राती बंदा करला दा होंदा। हनुमान जिसलै प्हाड़ी पर बैठे ते दिक्खेआ कुसा दी करलाने दी आवाज आवा दी बड़ी, रावण दी लंका च। हनुमान ने सोचेआ, "कु'न करला दा ऐ?" जिसलै हनुमान थोड़ा जेहा गुफा दे अंदर बड़े ते अग्गें दिक्खेआ ते शनि गी पुट्ठा टंगे दा, लत्तां उप्पर बन्नी दियां, सिर ख'ल्ल, ते शनि रोआ दा बेचारा। खरे कदुआं दा पुट्ठा टंगे दा रावण। शनि करला दा। कोई देवता, कोई थोड़े तंग थोड़े हे रावण कोल। हनुमान ने पुच्छेआ, "भई तू कौन आ? कोई राक्षस आ, कोई देवता, तू कौन आ?" शनि बोलेआ, उन्नै आखेआ, "हनुमान जी, मैं शनि आं, सूरज पुत्र शनि। इस रावण ने दिक्ख मेरी केह् दुर्दशा कीती दी ऐ। हजारां साल होई गे मिगी पुट्ठा लटकाए दे। हनुमान, इक बारी मिगी सिद्धा करी ओड़, इक बारी मिगी सिद्धा करी ओड़, मेरे बंधन खोली ओड़, फिर दिक्ख मी रावण दी लंका कि'यां जलाना। शनि ने आखेआ, बड़ा तेरा परोपकार होग, मिगी बंधन कोलू मुक्त कर। उसलै हनुमान ने शनि दे बंधन कोलू शनि गी मुक्त कीता। शनि दे बंधन खोले, जेह्ड़ा पुट्ठा टंगे दा हा ना, उसी खोलेआ, मुक्त कीता। जिसलै शनि सिद्धा होया, शनि ने आखेआ, हनुमान, तू मेरे उप्पर बड़ा बड्डा परोपकार कीता ऐ, तू मिगी बंधनें कोलू मुक्त कीता। हनुमान, कुछ वरदान मंग अज्ज मेरे कोलू, मंगी लै जो कुछ मंगना। शनि ने उसलै आखेआ, हनुमान, जा शनिवार दे दिन ते मंगलवार दे दिन जेह्ड़े लोक हनुमान दी पूजा करङन ना, हनुमान गी रोट चढ़ाङन ना, उ'नें लोकें गी नौ ग्रैह् तंग निं करङन। उ'नें लोकें उप्पर मेरी खूब किरपा होग। मेरा शनि ग्रैह् उ'नेंगी कुसै गी तंग निं करग, जेह्ड़ा शनिवार ते मंगलवार हनुमान जी दी पूजा करग। उ'नेंगी नव ग्रैहें कोलू मुक्ति मिली जा। शनि ने आखेआ, बोल हनुमान, अग्गें मी बज्झे दा, हुन मी खु'ल्लां। एह् जेह्ड़ी लंका जलाई ही, एह् शनि ने जलाई। उन्नै आखेआ, तेरी मदद मी करङ हनुमान, तेरी लंका जलाने बिच में मदद करङ, मेरी दृष्टि कन्नै लंका जली जा। जिसलै शनि मुक्त होया, रावण गी पता लग्गी गेआ कि शनि मुक्त होई गेआ। हुन इक बंदा बन्ने दा होवे अंदर, ते जिसलै उसी खोली ओड़ो, ते ओह् काबू औंदा गै। हुन शनि खु'ल्ली गेदा, हुन रावण दे काबू थोड़े औंदा। उन्नै आखेआ, हुन बदला लैना में बी रावण दा। उस्सा मौके हनुमान जी ने मदद जेह्ड़ी ऐ शनि ने बी कीती लंका जलाने दे बिच। तां करियै शनिवार लोक हनुमान दी पूजा करदे, मंगलवार रोग आह्ली मान दी पूजा करदे। एह् आशीर्वाद ऐ। अपने ग्रैहें गी ठंडा रक्खना होवे ते हनुमान दी पूजा करनी। उस्सै समें में सना दा हा, बानासुर दा जिसलै झंडा कृष्ण भगवान ने तोड़ेआ ना द्वारकाधीश ने, बानासुर खुश होया, आखला, हुन मेरे बराबर दा कोई योद्धा आई। जिसलै कृष्ण भगवान ने शंख बजाया लड़ने लेई, बानासुर गी ललकारेआ, बानासुर कन्नै ते कोई लड़िए लड़दा गै नहीं डरदा। ते अग्गूं लड़ने लेई कौन आया कृष्ण कन्नै? शिवजी महाराज। शिवजी महाराज अपनी पूरी सेना लेइयै कृष्ण भगवान कन्नै लड़न आई। कृष्ण भगवान ने प्रणाम कीती भोले बाबा गी। भगवान कृष्ण आखन लगे, भोले बाबा, इक गल्ल दस, मी ललकारेआ बानासुर गी ते तुस कि'यां आई गे अग्गें? उन्नै आखेआ, केह् करां कृष्ण, जि'यां तूं भगतें दे बस च, इ'यां मी भगतें दे बस च। जि'यां तूं भगतें दे बस बिच आ ना, इ'यां में बी भगतें दे बस बिच आं। हुन तुगी युद्ध पैह्ले मेरे कन्नै करने पौना, क्योंकि में वरदान दित्ते दा बानासुर गी कि जिन्ना चिर भोले बाबा, इन्ना चिर बानासुर तुगी कोई मारी नहीं सकदा। ते कृष्ण भगवान आखा दा, प्रभु, हुन फिर मी केह् करां, लड़ां थुआड़े कन्नै? भोले बाबा आखा दा, लड़ने पौना। भोले बाबा ने आखेआ, मिगी जित्ते बगैर तू बानासुर गी जित्ती नहीं सकदा। पैह्ले तू मिगी जित्तने पौना ऐ, क्योंकि बानासुर दा मी भक्ति करियै बस च होई गेदा। भोले बाबा ने आखेआ, इक ऐसा शस्त्र चला, बेहोश होई जाएगा, बेहोश होने आह्ला शस्त्र चला, ते मिगी बेहोश करी ओड़, मेरी सेना गी बेहोश करी ओड़। जिसलै मी बेहोश होई जांग, मेरी सेना बेहोश होई जाग, ते तू बानासुर गी मारी ओड़े। उसलै भगवान कृष्ण ने ऐसा शस्त्र चलाया जेह्ड़ा बेहोशी दा शस्त्र ऐ। बस शंकर भगवान युद्ध दे विच गै बेहोश होई। आपूं गै जाच दस्सी कि जिन्ना चिर मी अग्गें, इन्ना चिर तू बानासुर कन्नै लड़ी निं सकदा। शिव जी बेहोश होई गे, सारी सेना बेहोश होई गेई। फिर कृष्ण भगवान ने तलवार लेई ते बानासुर दियां बाह्मां इ'यां बड्ढियां जि'यां वृक्ष दे डाले बढदे। 1000 बांह् हा। लगा कृष्ण भगवान ओह्दियां बाह्मां बड्ढन। बाह्मां बढदे, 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 बढदे जिसलै चार बाह्मां रेही गेइयां बानासुर दियां। 1000 बाह्मां बड्ढी ओड़ी कृष्ण भगवान ने, जिसलै चार बाह्मां रेही गेइयां ते शिव जी महाराज गी जाग आई गेई। भोले बाबा गी जाग आई गेई। भोले बाबा आखन लगे, "बस कृष्ण बस, हून निं मारेआं इसी, एह् मेरा भगत ही ऐ। मेरे भगत गी जे तुसें मारेआ ते बेइज्जती मेरी होनी ऐ कि शिव जी दे होंदे शिव जी दा भगत मारी ओड़ेआ। एह् चार बाह्मां एह्दियां रैह्न दे।" भोले बाबा ने आखेआ, "हून एह्दियां चार बाह्मां रैह्न दे, एह्दा अहंकार खत्म होई गेआ, एह्दा अभिमान खत्म होई गेआ, इसी पता लग्गी गेआ कि वाकया मेरे कोलू बी कोई ताकतवर दुनिया दे बिच ऐ।" इसी एह् घमंड होई गेदा हा कि मेरे कोलू हून जोर आह्ला दुनिया च है गै कोई निं। इस करियै प्रभु, में थुआड़े कन्नै इसी लड़ाया। शिव जी महाराज आखे कि इसी ज्ञान होई जाए कि भगवान, बंदे कन्नै दुश्मनी निभदी ऐ, पर परमात्मा कन्नै कैह्दी दुश्मनी? जिसलै चार बाह्मां रेही गेदियां हा, उसलै बानासुर हारी गेदा हा, मौत सामनै लब्भा दी ही, डरी गेदा हा, कंबी गेदा हा। भोले बाबा गी याद करा दा हा। जिसलै भोले बाबा गी जाग आई, बेहोशी खु'ल्ली, भोला बाबा अग्गें खड़ोई गेआ कृष्ण दे, आखन लगा, "कृष्ण, हून इसी नेईं मारेआं, हून एह् टुट्टी गेदा अंदरा, माफी मंगा दा ऐ, क्योंकि मेरा भगत ऐ, जे तुसें इसी मारी ओड़ेआ ते मेरी बेइज्जती होनी ऐ।" उस्सै मौके भोले बाबा ने बानासुर गी लेआ ते कृष्ण भगवान दे चरणें च सुट्टी ओड़ेआ। उन्नै आखेआ, "चरणें लग्गी गेआ जे बचना ई, ते नेईं ते सुदर्शन चक्र छोड़ने आह्ला ई कृष्ण।" बानासुर फटोफट आया, भगवान कृष्ण दे चरणें च लेटी गेआ। उसलै भगवान ने छोड़ी ओड़ेआ। ओह् बानासुर शिव जी दा गण बनेआ, जिसी वीरभद्र गण आखदे। बोलो वीरभद्र भगवान की जय। अज्ज बी ओह् शिव जी दा गण ऐ, बानासुर। फिर कृष्ण भगवान ने छोड़ेआ। फिर बानासुर ने विधि कन्नै अपनी कुड़ी कृष्ण दे पोतरे कन्नै ब्याही, बड़ा दाज दित्ता। फिर भगवान अपने पोतरे गी ब्याहियै ते द्वारका वापस आए। ओह् बानासुर जिदा नर्मदा दा हर इक कंकर शंकर बने दा। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि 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 ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। शिवाय। हरि ओम नमः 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 शिवाय। हरि ओम। हर हर महादेव। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम हर हर शिवाय। हरि ओम नमः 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 हर हर नमः शिवाय। हरि ओम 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 नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। भगवान आखदे ना, तू मेरा नां लै, मैं तुगी मूल्यवान बनाई ओड़गी। तुस भगवान दी कथा च बैठे दे ओ। दिक्खो, हत्थ जोड़ी जोड़ियै तुसेंगी पानी थ्होआ दा। घर दिंदा कोई पानी तुसें? सच्च दस्सेओ, घर कोई पानी देना? घर आपूं गै पानी लैन जाने पौंदा। दिक्खो, भगवान दे नां दा प्रताप। कथा मुक्कनी, हत्थ जोड़ी जोड़ियै सारें आखना, "महाराज, प्रसाद पाओ।" इन्नी गर्मी बिच कोह्दा मन करदा रसोई बड़ने? ओह् तां आखदा, "मेरा नां लै, हर इक चीज तेरे अग्गें आई जा। इज्जत तुगी मिलग, मान सम्मान तुगी मिलग, हर इक चीज तुगी देंग मैं, पर मड़ा लेइयै ते दिक्ख इक बारी मेरा नां। जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूं।" पर बंदा लैंदा गै नहीं। जेह्ड़ा शिव जी दे चरणें लग्गी जा, ओह् मालो माल होई गेआ महाराज। कोई बी लग्गियै दिक्खी लै। बानासुर दिक्खो, केह् बानासुर, जिसी भगवान ने शैहनशाह बनाई ओड़ेआ। शैहनशाह नहीं बनाया भगवान, ओह्दे घर नौकर रेही पे। रावण, केह् रावण, एह् सारे शिव जी दे भगत। मैं रावण दी गल्ल सना दा हा। भोले बाबा ने आखेआ, "रावण, एह् केह् पंगे करा दा? मड़ा, मेरा भगत होइयै ते कलाश कैह्ली चुक्का? कुत्थै लेई चलेआ कलाश गी?" रावण शिव जी दा कलाश गै चुक्कियै लंका च लेन लगा। आखा दा, "मी निं तेरी पूजा करन औना, तुगी पूजा करान औने पौग।" इ'यै लेह् भगत बी बई केईं होंदे न, जेह्ड़े गुरु गी धूं देई ओड़न। इ'यै लेह् चेले बी हैन, जिसलै गुरु घर औंदे ते गुरु बी उं'दे कोलू सप्पने पौंदे। गुरु गी बी भगत बनाई ओड़न चाहिदे। ओह् रावण आंह्गर लेखा। रावण चेला ते शिव जी दा ऐ, पर रावण, शिव जी महाराज आखदे, "नेईं आवे ते खरी गल्ल, पर खलासी थोड़ी होंदी इ'यै लेह् चेले कोल।" पार्वती आखन लगी, "भोले बाबा, कि'यै लेह् चेले बनाए दे तुसें? तां तुसेंगी दुनिया भोला आखदी, इ'यै लेह् चेले बनाइयै तुसेंगी केह् लब्भा?" उन्नै आखेआ, "पार्वती, थोड़े जे इ'यै लेह् चेले बी चाहिदे होंदे जेह्ड़े मार धाड़ करने आह्ले होन। इं'दी बी जरूरत पौंदी कुतै।" कोई युद्ध जद लड़ने होन ते फिर इ'यै ले चेले कम्म औंदे। रावण जेहा ते बानासुर जेहा। भोले बाबा ने पुच्छेआ, "रावण, सना, केह् गल्ल ऐ बई?" आखन लगा, "महाराज, दिक्खो, मेरे बड्डे भ्राऽ कुबेर दे घर तुस पूजा करवान जंदे ओ, ओह्दी अलकापुरी तुसें कलाश दे कोल बसाई दी, ते मी थुआढ़ा भगत आं, नी मेरी लंका तुसें किन्नी दूर ऐ। अज्ज दे बाद च मी थुआढ़ी कलाश उप्पर पूजा करन नहीं आना, मेरे कन्नै चलो लंका दे विच, अज्ज दे बाद तुसें पूजा करवान लंका औने पौग।" हुन केह् करे भोले बाबा, भगतें दे बस च है। शिव जी महाराज ने केह् कीता, रावण गी इक शिवलिंग दित्ता। रावण गी शिवलिंग दित्ता शिव जी महाराज ने। उन्नै आखेआ, "जा रावण, लेई जा मिगी, मेरा रूप गै शिवलिंग ऐ।" एह् जेह्ड़ा शिवलिंग होंदा ऐ, शंकर भगवान ऐ एह्। जिसलै शिवलिंग दे दर्शन करने ते सोचना साक्षात शिव जी दे दर्शन होई। मूर्ति कोलू 1000 गुणा ज्यादा फल शिवलिंग दी पूजा दा ऐ। शिवलिंग दित्ता शिव जी ने रावण गी, "जा, लेई जा मिगी लंका।" पर इक कम्म करेआं रावण, इसी रस्ते च छोड़ेआ नहीं कुतै। जे तू रस्ते च छोड़ेआ ते मैं उत्थै स्थापन होई जाना ई। फिर मैं अग्गें नहीं जाना। रावण आखन लगा, "मैं एड्डा बड़ा कलाश चुक्की ओड़ेआ, एह् इन्ना हारा बट्टा, एह् नहीं मेरे कोल चुकोग।" रावण हूं कीता ते कलाश भी तली पर चुक्की ओड़ेआ, इन्ना हारा बट्टा नहीं मैं लेई सकदा। सज्जनो, जे बंदे दे पल्ले कुछ होवे ते ओह् भगवान दी किरपा होंदी ऐ। सच्च भी आखां, बड्डा बंदा भगवान दी किरपा कन्नै बनदा ई। ओह् चाहे ते बंदे गी गलियें दा कक्ख भी बनाई ओड़े। रावण गी एह्कड़ा पता नहीं। जिसलै रावण शिवलिंग लेइयै घरा गी जा दा हा लंका च, ते केह् होआ? शिव जी दी मर्जी नहीं ही कि मैं लंका जां। क्यों? कि रावण दी लंका विच हजारें गवें दा वध कीता जंदा। सड़कां भरोची दियां होंदियां हां गवें दे लहू कन्नै। ऋषियें मुनियें दे कत्ल कीते जंदे। जित्थै इन्ना पाप होंदा हा, उत्थै शंकर भगवान जाइयै राजी नहीं। शिव जी नहीं चांहदे कि मैं रावण दी लंका च जां, क्योंकि ज्हारां गवां रोज बढोंदियां होंदियां। भोले बाबा दी मर्जी नहीं ऐ, पर ओह् ना करी नहीं सकदे। भगत गी ना कि'यां करनी? रावण जिसलै लेइयै जा दे हे, रावण ने बैंगी लेई ते बैंगी दे विच ओह् शिवलिंग पाया। बैंगी जानदे ओ? कावड़। सब तों पैह्ला कावड़ कु'न होआ? रावण। एह् कावड़ यात्रा कु'न चलाई दी ऐ? रावण ने चलाई दी, जेह्ड़ी हुन सौन म्हीने चलनी नी कावड़। दिक्खे कावड़ तुस? हरिद्वार जाओ, रस्ता गै कोई नहीं खाली होंदा। इ'यां बैंगी जेही होंदी मूंढे उप्पर चुक्की दी। एह् सब तों कावड़ यात्रा पैह्ले रावण ने चलाई। रावण कोलू चली दी कावड़ यात्रा। शिव जी दा भगत पैह्ला रावण होया। कावड़, रावण ने इक कावड़ लेआ, ओह्दे विच ओह् शिवलिंग पाया ते मूंढे उप्पर चुक्की लेआ भगवान शिव गी। कावड़ यात्रा दा इक निजम होंदा, सुनी लैओ उद्धर होई। जेह्ड़े कावड़ होंदे ना, उस कावड़ गी धरती पर नहीं रखदे। दिक्खी लैओ तुस, धरती पर नहीं रखदे। जे ओह् धरती पर छोड़ी ओड़न ते उंदी यात्रा खंडत होई जंदी। कावड़ दूए गी फड़ाने पौंदा ते फिर लघु शंका जाने पौंदा। धरती पर उसी नहीं छोड़दे अज्ज भी। ते ना कावड़ दे बिच्चें कोई लंघी सकदा। जे कावड़ दे बिच्चें लंघी जा ते कावड़ यात्रा खंडत होई जंदी। जां ते उसी दूए गी फड़ाने पौंदा, ते फिर लघु शंका जाने पौंदा, ते बाथरूम जाने पौंदा, ते जां फिर कुसै वृक्ष उप्पर टंगने पौंदा। धरती कन्नै उसी स्पर्श नहीं होन दिंदे, भामें ज्हारां मील पैदल चलने पौंदा। एह् कावड़ दे निजम न। कावड़ यात्रा बड़ी कठिन यात्रा ऐ। रावण ने कावड़ चुक्के दा हा, बिच भोले बाबा गी पाए दा हा, लेइयै आवा दे हे। हून कावड़ दा निजम ऐ, धरती परा नहीं छोड़ना। शिवजी महाराज ने कृष्ण भगवान गी बुलाया, मुरली आह्ले गी, ते मुरली आह्ला छल-बलिया बड़ा। मुरली आह्ला हाजर होई गेआ, बोले, "बाबा, केह् परेशानी बनी गेई ऐ?" भोले बाबा ने आखेआ, "कृष्ण, एह् रावण मेरा भगत ऐ, मिगी लेइयै लंका जा दा ऐ, पर मी लंका जाना नहीं चांह्दा, क्योंकि उत्थै रोज हजारां गवां बढोंदियां न, बड़ा पाप होंदा ऐ, राक्षस रौंह्दे न सारे, मेरा मन नहीं करा दा लंका जाने गी। हे कृष्ण, कोई ऐसी लीला कर जेह्दे कन्नै रावण मिगी लंका नहीं लेवे, मी भारत बिच गै रवां। इस भारत देश बिच देवी देवता भी औना पसंद करदे न। इस भारत देश बिच देवी देवता भी जन्म लैना पसंद करदे न। जिस भारत देश च अस लोक आं, एह् देवता भी तरसदे न इत्थै जन्म लैने गी। भगवान भी इस भारत देश बिच औने गी आए गै भारत देश बिच, 24 अवतार दिक्खी लैओ। भगवान भी इस देश बिच औने गी तरसदे न जित्थै थुआड़ा जन्म होए दा ऐ। भारत देश इक ऐसा देश ऐ जेह्ड़ी कर्म भूमि, बाकी सब देश भोग योनियां न। इक कर्म प्रधान देश ऐ जित्थै कर्म करियै तुस देवता बनी सकदे ओ, तुस भगवान पाई सकदे ओ, ते तुस माड़े कर्म करियै नरका दे कीड़े भी बनी सकदे ओ। एह् बंदे हत्थ गल्ल। जेह्ड़े देवी देवता न, एह् भी मनुक्ख बनियै आए हे, पुन्न करियै देवता बनी गे। इ'नें भी कुतै धरती पर जन्म लेआ हा। उस्सै मौके रावण बैंगी चुक्कियै जा दा हा, कावड़ चुक्कियै। जिसलै झारखंड पुज्जा ना, झारखंड, साढ़े भारत देश दी इक स्टेट ऐ झारखंड, बंगाल दे कन्नै लगदी, बिहार दे ते बंगाल दे कन्नै। जिसलै झारखंड रावण पुज्जा, लंका जा दा हा, ते रावण गी इन्ना बाथरूम लग्गा, इन्ना बाथरूम लग्गा, ओह् बाथरूम नहीं लग्गा, शिव जी ने जटें दी गंगा गै रावण दे पेट दे बिच सुट्टी ओड़ी, क्योंकि जाना नहीं चांह्दे शिव जी ओह्दे कन्नै। रावण गी इन्ना बाथरूम लग्गा, इन्ना बाथरूम लग्गा कि रावण सोचा दा, "एह् कावड़ कुसी फड़ां ते मी बाथरूम करी लै।" हून कावड़ दा निजम होंदा, धरती पर नहीं छोड़ना। कुसी फड़ां, बाथरूम करी लै। शिव जी ने गंगा परती ओड़ी दी ही ओह्दे पेट च। अग्गें दिक्खेआ, रावण दी नजर इक गुआले पर पेई। ओह् गुआला नहीं ही, ओह् कृष्ण भगवान। ओह् कौन हा? मुरली आह्ला। शिव जी ने गै भेजे दा हा। इक गुआला दिक्खेआ ते गवां चारा दा। कृष्ण गी गुआला बनने दा बड़ा एक्सपीरियंस। गुआला बनने च कृष्ण बड़े खुश रौंह्दे न। रावण दी नजर पेई ते अग्गें झारखंड दे बिच इक गुआला गवां चारा दा। ओह् गुआला नहीं, ओह् मुरली आह्ला। रावण ने आवाज मारी, "इद्धर आ भाई, एह् मेरा कावड़ फड़ेआ, 1 मिनट, 2 मिनट मेरा कावड़ फड़ेआ, धरती पर नहीं छोड़ेआ, मिगी लघु शंका लग्गी ते मी बाथरूम करियै आया।" रावण गी नहीं पता लग्गा कि एह् नारायण ऐ, एह् कृष्ण ऐ। रावण ठगोई गेआ बेचारा। रावण ने कृष्ण भगवान गी फड़ाई ओह् कावड़ उस गुआले गी, ते इसी धरती पर नहीं छोड़ेआ, ते मी बाथरूम करियै आया। भगवान कृष्ण ने आखेआ, "भाई, 5 मिंट नहीं, जे 5 मिंटें च आई जागा ते खरी गल्ल ऐ, ओह्दे बाद च मी भाई छोड़ी ओड़ना ई।" उन्नै आखेआ, "किन्ने 5 मिंट के, मी 2 मिंटें च आई जा।" जिसलै कृष्ण गी कावड़ फड़ाया, आपूं जेह्ड़ा हा रावण बाथरूम चली गेआ। इन्ना बाथरूम लग्गा, इन्ना बाथरूम लग्गा, इन्ना बाथरूम लग्गा कि रावण दा बाथरूम बंद गै निं होआ। घैंटा लग्गी। हून जिसलै बाथरूम करना होए ना, ओह्दे बाद फिर स्नान करने पौंदे। जे बाथरूम करियै बंदा पैर नेईं धोवे, हत्थ नेईं धोवे, करूली नेईं करे, ते ओह्दी कीती दी पूजा, ओह्दी सुनी दी कथा निष्फल होई जंदी। एह् बी सुनी लैओ। ओह्दा जो कुछ अनुष्ठान आ, ओह् निष्फल होई जंदा। बाथरूम करियै पैर धोने, हत्थ धोने, करूली करनी। हून रावण विद्वान ऐ, सारी विधि जानदा, पढ़े लिखे दा, साढ़े आंगर अनपढ़ थोड़े हो। रावण ने सोचेआ, हून लघु शंका गेआ, बाथरूम गेआ, हून न्हौने बी पौना। कावड़ आह्ले जेह्ड़े होंदे ना, कावड़ यात्रा चलदे, ओह् बाथरूम जाइयै ते फिर न्हौंदे न, फिर कावड़ दोबारा चुकदे। कुतै दिक्खेओ हां, जेह्ड़ी जा दी ऐ हून यात्रा सावन मास च, अगर बाथरूम जागन, कावड़ दूए गी फड़ाइयै जागन, फिर आनियै स्नान करगन, स्नान करियै फिर कावड़ चुकगन। एह् निजम न कावड़ दे, एह् रावण ने निजम बनाए दा ऐ। रावण ने सोचेआ, "हून न्हाइयै ते फिर कावड़ लैना।" बाथरूम करियै रावण स्नान करन लगी पेआ। शिव गंगा, अज्ज बी झारखंड जाएओ तुस, ओह् गंगा अज्ज बी ऐ जित्थै रावण न्हाता हा। में दिक्खी आया, ओह्दा नांऽ शिव गंगा। रावण ने उत्थै स्नान कीता, मंदर दे बाह्रें गंगा ओह्। रावण ने स्नान कीता, स्नान करियै जिसलै आया ते अग्गें कृष्ण भगवान ओह् धरती पर छोड़ियै ते आपूं गैब होई गे। ओह् जेह्ड़ा इन्ना हारा शिवलिंग हा ना, जेह्ड़ा शिव जी ने दित्ते दा हा, "भी लेई जायां मिगी", ओह् कृष्ण ने धरती पर छोड़ेआ, आपूं गैब होई गेआ। रावण आया स्नान पानी करियै, आखन लगा, "भोले बाबा चलो।" हून भोले बाबा आकाशवाणी होई, "रावण, तुगी मी आखेआ हा ते मिगी धरती पर निं छोड़ेआं, जे मी तू धरती पर छोड़ेआ ते मी अग्गें निं हो जाना, उस जगह मी स्थापन होई जाना ई। रावण, हून मी इत्थै गै रौह्ना ऐ।" रावण च हंकार बड़ा हा, आखन लगा, "मी कलाश पूरा चुक्की ओड़ेआ ते मी इन्ना हारा बट्टा निं चुक्कङ।" ओह् जेह्ड़ा झारखंड शिवलिंग ऐ, इन्ना हारा ऐ, एह् इन्ना हारा। अज्ज बी उस शिवलिंग उप्पर रावण दा अंगूठा लग्गे दा। अज्ज बी रावण दे उंगली दे नशान ओह्दे उप्पर हैन, झारखंड। ओह् रावण दे समें दा मंदर ऐ ओह्, ज्योतिलिंग, जेह्दा नाम बैजनाथ ज्योतिलिंग। बोलो बैजनाथ भगवान की जय। इ'नें ज्योतियें लिंगें दी कथा सुनने कन्नै पाप खत्म होई जंदे बंदे। नांऽ गै लैने कन्नै पाप खत्म होई जंदे, दर्शन करना ते बड़ी दूर ऐ। रावण केह् करन लगा, उसी पुट्टन लगा। लंका लेना हा ना, ओह् जेह्ड़ा इन्ना हारा शिवलिंग ऐ, नैट च दिक्खेओ अज्ज तुस, इन्ना हारा। जिसलै रावण उसी पुट्टन लगा ना, ओह् पताल दे बिच धसी गेई। ओह्दियां जड़ां कुत्थै चली गेइयां? पताल दे बिच। अरे, भोले बाबा गी कोई लेई सकदा? जोरा कन्नै कोई लेई सकदा भोले बाबा गी? ब्रह्मा उप्पर गेआ, उसी उप्पर पता नहीं लग्गा एह्दा एंड कुत्थै ऐ, ते विष्णु ख'ल्ल गेआ, ख'ल्ल पता नहीं लग्गा लक्खां पताल के दा मुंढ कुत्थै ऐ। एह् जेह्ड़े आप शंभू शिवलिंग होंदे न, इं'दे एंड they पता नहीं होंदा कि कुत्थों निकले दे न। इतिहास होंदे। हून एह् काठगढ़ पिंडी ऐ, दस्सो जेह्ड़ी पिंडी ऐ उ'ऐ लेआ पत्थर उत्थै है कुतै आले दुआले, ओह् कुत्थों निकली आओ? आपूं निकली आए भगवान धरती फाड़ी। और उस पिंडी ने सिकंदर गी रोकी ओड़ेआ। ओह् सिकंदर जेह्ड़ा सारे देशें गी लुटदा लुटदा आया हा, जिसलै काठगढ़ पुज्जा ते सारी फौज अन्नी होई गेई, सारी फौज गै अन्नी होई गेई। उसलै सिकंदर ने आखेआ, इस जंगल दे विच चेक करो, कोई शक्ति ऐ, देवी देवतें दा वास ऐ। जिसलै दिक्खेआ ते ओह् पिंडी ही शंकर भगवान दी। बोलो शंकर भगवान की। उसलै सिकंदर दियां फौजां इत्थूं वापस होई। इस भारत भूमि दे उप्पर कण कण च देवता बस्से, कण कण च देवता। अकबर बादशाह गी ज्वाला माता ने जगाई ओड़ेआ। रावण ने टिल्ल मारी ओड़ी उसी पुट्टने दी, नेईं पटोया। ओह् रावण जेह्ड़ा कलाश पुट्टी बैठा, ओह्दे कोलू इन्ना हारा शिवलिंग नेईं पटोया। इत्थूं समझना चाहिदा कि बंदे च अगर कोई गुण ऐ, कोई क्वालिटी ऐ, ते भगवान दी किरपा ऐ। जिन्ना चिर किरपा ऐ, इन्ना चिर बंदा महान ऐ। जिसलै किरपा हटी गेई, ते बंदा कुछ बी। रावण गी शर्म आई, शर्म आई रावण गी, ते कोई दिक्खा दा ते निं ऐ। ते रावण कोल इन्ना हारा बट्टा निं पटोआ दा, चुकोआ दा। जे कुसै ने दिक्खी लेआ, बड़ी बड्डी बेइज्जती ऐ। अहंकारी बंदा जेह्ड़ा बेइज्जती मसूस करदा ना, सोचा दा, लोकें आखना, "ओह् रावण जेह्ड़ा कलाश चुक्की लैंदा हा, ओह् रावण जेह्दे कोल सारे देवी देवता डरदे हे, अज्ज रावण कोलू इन्ना हारा बट्टा निं चुकोआ।" ओह् बट्टा थोड़े, ओह् शंकर हे। शिवलिंग बट्टा थोड़े होंदा ऐ, शिवलिंग शंकर होंदा ऐ। शंकर बाबा होंदे न शिवलिंग। शिवलिंग लब्भी जाए ते आखना, "जय हो महादेव की जय।" समझ लै, महादेव दे दर्शन होई। जिसलै रावण कोलू नेईं पटोया, रावण ने टिल्ल मारी ओड़ी। जिसलै ओह् नेईं पटोया, रावण च इन्नी शक्ति ही, सारी शक्ति फेल होई गेई। अज्ज बी उस शिवलिंग दे उप्पर रावण दे निशान न उंगलियें दे। फिर रावण केह् करदा, बशर्म जेहा होई गेआ, झित्था जेहा होई गेआ, बशर्म जेहा होई गेआ, कोई दिक्खा दा ते निं ऐ। ते देवते दिक्खा दे हे, देवते बदलें दे पिच्छे दिक्खा दे हे कि भोले बाबा दी लीला गी। रावण गी एहसास होई गेआ कि वाह प्रभु वाह, मी सोचदा हा तू कुछ बी है नहीं, पर जो कुछ तू आ, तेरी कृपा कन्नै मी कलाश चुक्केआ हा। अज्ज तेरी कृपा नहीं ते इन्ना हारा पत्थर बी नहीं चुकोया। उस मौके रावण ने उसी खट्टी ओड़ेआ, पत्तरें कन्नै खट्टी ओड़ेआ। खट्टियै ते चली गेआ रावण लंका। जिसलै लंका गेआ ते मंदोदरी ने पुच्छेआ, रावण दी पत्नी ने, "सनाओ हां, तुस शिवजी गी लैन गे हे, लेआंदा निं?" रावण बड़ा दुखी होआ। रानी पुछदी, "लेआंदा निं?" आखन लगा, "रानी, लेआंदा हा, पर भोले बाबा मेरे कन्नै आए निं, क्योंकि मैं पापी आं। पापी आं, तां निं भोले बाबा मेरे कन्नै आए। भोले बाबा रस्ते च स्थापन होई झारखंड।" उसलै फिर सारे देवता आए, उ'नें आनियै उस शंकर भगवान दा पूजन कीता। जिसलै पूजन कीता, रावण आया, दिक्खेआ ते अग्गें देवता पूजा करा दे, कीर्तन करा दे, नच्चा दे। जय शिव शंकर, जय शिव भोले, जय शिव शंकर, जय शिव भोले। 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 अग्गें सारे देवता नच्चा दे, कीर्तन करा दे, भोले बाबा दी आशीर्वाद प्राप्त करा दे। सारे देवतें पूजा कीती, पुच्छन लगे, "एह्दा नांऽ केह् रखचै इस मंदर दा?" आखन लगे, "इस मंदर दा नांऽ इस ग्वाले कन्नै रक्खने आं।" ओह् ग्वाला कौन है? कृष्ण है। कृष्ण गी पुच्छन लगे, "तेरा केह् नांऽ?" उन्नै आखेआ, "मेरा नांऽ बैजू।" देवतें आखेआ, "अज्ज दे बाद इस मंदर दा नांऽ बैजनाथ धाम।" बोलो, "बैजनाथ धाम की जय।" उस ग्वाले दे नांऽ कन्नै पेई गेआ बैजनाथ धाम। 12 ज्योतियें लिंगें च इक ज्योतिर्लिंग आई गेआ बैजनाथ धाम। जेह्ड़ा रावण ने लेआंदा ते देवतें स्थापना कीती ही। जेह्ड़ा वैजनाथ धाम दे दर्शन करदा, भोले बाबा आखदे, ओह् मिगी अति प्यारा होंदा। फिर पैह्ला ज्योतिर्लिंग में तुसें सना दा हा सोमनाथ, गुजरात दे विच। एह्कड़ा ते झारखंड ऐ ना। 12 ज्योतिर्लिंग दर्शन करने होन ते पूरा हिंदुस्तान फिरने पौंदा, पूरा हिंदुस्तान, कोई स्टेट नहीं छोड़ने पौंदी। पर जेह्ड़ा करी लै, समझ लै कि ओह् शिवलोक दा अधिकारी, जेह्ड़ा करी लै। पैह्ली कि इक ज्योतिर्लिंग ऐ यूपी दे विच, काशी विश्वनाथ। दो ज्योतिर्लिंग न एमपी दे विच, मध्य प्रदेश। तिन्न ज्योतिर्लिंग न महाराष्ट्र च। दो ज्योतिर्लिंग आई गे साउथ दे विच, इक तमिलनाडु, इक आंध्र प्रदेश। किन्ने होई गे? त्रै, दो पंज, इक छे, छे ते दो अट्ठ, ते दो ज्योतिर्लिंग आई गे गुजरात दे विच। अट्ठ ते दो 10, सोमनाथ ते नागेश्वर। इक ज्योतिर्लिंग आई गेआ उत्तराखंड केदारनाथ। 11, 11। ते 12वां ज्योतिर्लिंग केह्ड़ा रेही गेआ? त्रै आई गे महाराष्ट्र च, दो आई गे एमपी च पंज, इक आई गेआ यूपी च छे, दो आई गे गुजरात च अट्ठ, दो आई गे साउथ च 10, उत्तराखंड 11, हैं? सोमनाथ, हां, मल्लिकार्जुन, मल्लिकार्जुन आंध्रा दे विच, रामेश्वर तमिलनाडु दे विच। यूपी दे विच काशी विश्वनाथ, गुजरात दे विच सोमनाथ ते नागेश्वर, एमपी दे विच ओमकार ते महाकालेश्वर, महाराष्ट्र दे विच, हां, एह् रेही गेआ, बैजनाथ रेही गेआ, बैजनाथ आई गेआ झारखंड। 12 ज्योतिर्लिंग बैजनाथ आह्ला र'वा। त्रै महाराष्ट्र च, दो साउथ विच पंज, दो एमपी दे विच सत्त, इक यूपी दे विच अट्ठ, दो गुजरात दे विच 10, इक उत्तराखंड दे विच 11 ते इक झारखंड दे विच 12। बोलो 12 ज्योतिर्लिंगों की जय, सप्तपुरियों की जय। जेह्ड़ा 12 ज्योतियें लिंगें दा नाम लेई ओड़े, ओह्दे सत्त जन्म दे पाप खत्म। पर मैं लक्ष्य बनाया हा, कथा शिव पुराण दी शुरू करने कोलू पैह्ले 12 ज्योतिर्लिंगें दे दर्शन करने न, क्योंकि मैं पढ़े दा हा कि जेह्ड़ा और एह् दर्शन करने लेई मिगी 12 साल लग्गे, क्योंकि सारे स्टेटें च फिरने पौंदे। तो इस करियै एह् जेह्ड़ा केदारनाथ ज्योतिर्लिंग ऐ ना, मैं तुसें केदारनाथ दी गल्ल सनां। पंज पांडव जिसले कौरवें गी मारी बैठे ते धर्मराज युधिष्ठिर गी राज मिलेआ, पांडवें गी राजपाट लब्भा। युधिष्ठिर राजा बनेआ इस भारत देश दा राजा, इंद्रप्रस्थ दा राजा। इंद्रप्रस्थ दिल्ली गी आखदे। दिल्ली दा नां केह् ऐ? इंद्रप्रस्थ। दिल्ली शैह्र कु'नें बसाया? पांडवें। एह् जेह्ड़ा दिल्ली शैह्र ऐ, एह् कोह्दा बस्से दा? पांडवें दा। अज्ज दिल्ली बिच पांडवें दा नां गै नेईं। दिल्ली चली जाओ, एह् जहांगीरपुरा, एह् अकबरपुरा, एह् औरंगजेबपुरा, एह् फलानापुरा, लेकिन जि'नें बसाई दिल्ली, उं'दा नां गै नेईं। संस्कृत गी खत्म करने कन्नै देश खत्म होंदा। तां में तुसें आखना, अपनी संस्कृत गी मत छोड़ो, अपने कल्चर गी मत भुल्लो। जिसलै तुस अपनी बाणी भुल्ली, अपना कल्चर भुल्ली, अपना खान पान भुल्ली, तुस गुलाम होई गे। एह् गुलामी दियां नशानियां। ऐसी मिशनरियां लग्गी दियां न, जेह्दे कन्नै आखदे कि पैह्ले इं'दा कल्चर खत्म करो, इं'दा खान पान खत्म करो, इं'दा पहनावा खत्म करो, इ'नेंगी अपनी पहचान भुलाओ। जिसी पहचान भुल्ली गेई, ओह् गुलाम होई गेआ। सच में आखा। पर साधु संत ऋषि मुनि लग्गे दे न दिन रात दुनिया गी जगाने लेई। जे नेईं होन ते घड़ी निं लग्गे लोक बदलदे। एह् गुलामी दियां नशानियां। अपनी भाशा छोड़ी ओड़नी, अपना पहनावा छोड़ी ओड़ना, अपना खान पीन छोड़ी ओड़ना, एह् गुलाम दियां नशानियां। पांडवें दिल्ली शैह्र बसाया, इसी इंद्रप्रस्थ आखदे हे। अज्ज जिसी अस गुड़गांव आखा दे आं, गुड़गांव, ओह् पांडवें दे गुरु दा ग्रां हा, गुरु द्रोणाचार्य दा। गुरु ग्रां ओह्दा नां। पांडवें अपने गुरु गी ओह् ग्रां दित्ते दा दान। पांडवें दा गुरु जेह्ड़ा द्रोणाचार्य आ, ओह् गुरु ग्रां दे बिच बसदा हा, पर गुरु ग्रां छोड़ी उसी गुड़गाम करी ओड़ेआ। गुड़गाम। में सना दा हा, जिसलै युधिष्ठिर राजा बनेआ ते युधिष्ठिर केह् करदा हा? नींदरा नेईं औंदी, सौंदा नेईं, पागल जेहा होई गेआ। युधिष्ठिर पागल होई गेआ। राजपाट लब्भा ते पागल होई गेआ। नींदर नेईं औंदी, सारी सारी रात सौंदा नेईं, टैंशन दे विच रौंह्दा हा, बड़ा दुखी रौंह्दा हा। वेद व्यास ऋषि ने पुच्छेआ, "युधिष्ठिर, हून तू राजा बनी गेआ ना, तू खुश होना चाहिदा, तू दुखी की?" उन्नै आखेआ, "मी जिसलै राती सौन्ना ना, ते मी जेह्ड़े मारे दे लोक ना, अपने गुरु मारी ओड़े दे, बाबे, चाचे, ताए, रिश्तेदार मारे दे, ओह् मिगी राती सौन निं दिंदे। पाप लग्गी गेदा मिगी। ते पाप बंदे गी राती सौन निं दिंदा। जिड्डा बंदा पापी ज्यादा होग, इन्नी ओह्दी नींदर घट्ट होग। पापी बंदे गी नींदर निं औंदी, चोरा बंदे गी नींदर निं औंदी, कामी बंदे गी नींदर निं औंदी, जिन्न बगानी जायदाद हड़प कीती दी होवे, नींदर उसी बी निं औंदी। ते जिदी अपने कोलू जोरा आह्ले कन्नै शत्रुता पेदी होवे, नींदर राती उसी बी निं पौंदी। एह् पंज बंदे न जेह्ड़े राती सौंदे हैनी। केह्ड़ा केह्ड़ा? चोर हैनी सौंदा, जिदी अपने कोलू जोरा आह्ले कन्नै दुश्मनी ऐ, सौंदा राती ओह् बी हैनी। पता निं कुसलै उन्नै कड़क करी ओड़नी। जिन्न बगानी जायदाद हड़प कीती दी, नींदर उसी बी निं पौंदी। कामी बंदे गी नींदर आंदी। गुरां ने जगाया मूरख, फेर सो गया। गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। साढ़े बिच साढ़े करतारपुरा दे देवा जी, एह् देवियां माता रानी दी सेवा दे बिच बेचारियां रौंह्दियां, लोकें दा भला करा दियां, आपूं बी नाम जपा दियां, लोकें कोलू बी जपा दियां। इस शिव महापुराण दी कथा विच असें कल प्रार्थना कीती ही, अज्ज आए न, बड़ा बड़ा मैं धन्यवाद करंग इ'नें देवियें दा कि आशीर्वाद देने लेई आए न। बड़ा बड़ा धन्यवाद। जय हो। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। सभी गाएं। हाँ, नाम वाले लाले मेरे अंदर चढ़े। नाम वाले। कार बूहे अग्गे खड़ी ए। ओ सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ए। नाम वाले लाले मेरे अंदर चढ़ी ए। नाम वाले लाले मेरे अंदर चढ़ी ए। ओ सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ए। ओ सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ए। जय हो, ताड़ी मारिए, जय हो। हरि बोल। हर हर महादेव। जय हो। हर हर महादेव। सभी बड़े भाव से ताली की सेवा करते हुए श्री राधे। जय हो। अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। ओ सतगुरां दा दर्शन दर्शन अपने आप होवेगा। अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, ओ सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। ओ सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया, गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। हर हर महादेव। श्री राधे। जय हो। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। हरि बोल। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे। ओ 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। ओ 10वें दरवाजे ताले वाले होणगे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे। ओ 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। ओ 10वें दरवाजे ताले वाले होणगे। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। जय हो। जय हो। सवेरा हो गया, गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। हर हर महादेव। परदेसिया सवेरा हो गया। हर हर महादेव। परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। बोलो शंकर भगवान की जय। मैं सना दा हा, धर्मराज युधिष्ठिर वेद व्यास गी आखा दे भी राज केह् करना, मी ते मैंटल होई गेदा, पागल होई गेदा। कारण केह् ऐ? उन्नै आखेआ, पाप, पाप बंदे गी नींदर नहीं औन दिंदा। पापी बंदे दा मन भड़कदा रौंह्दा। आखन लगा, "फिर मेरा दमाग गै ठीक होग ते मी राजा बनग, इ'यां राजा कि'यां बनग? कि'यां मेरी पापें दी शुद्धि होग?" उन्न आखेआ, "तीरथ करो, 12 ज्योतिर्लिंगें दे दर्शन करो। जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंगें दे दर्शन करी लैंदा, ओह्दे पाप, ब्रह्म हत्या जैसे पाप, गुरु हत्या जैसे पाप, गौ हत्या जैसे पाप, बाल हत्या जैसे पाप सब खत्म होई जंदे, जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंगें दे दर्शन करी लै।" क्योंकि शंकर भगवान दे मुख्य अवतार न। उसले पंज पांडव चली पे 12 ज्योतियें लिंगें दे दर्शन करन। वेद व्यास ने आखेआ, "जिसलै तुस 12 ज्योतिर्लिंगें दे दर्शन करगे, थुआड़े पाप खत्म, तुसेंगी शांति मिलग, फिर राजपाट करेओ।" ओह् तीरथ बी जेह्ड़ा बंदे गी शुद्ध करदा भाई। 11 ज्योतिर्लिंग जिसलै करी ओड़े पांडवें, इक ज्योतिर्लिंग रेही गेआ केदारनाथ, उत्तराखंड। जिसलै काशी विश्वनाथ आए, गंगा स्नान कीता, काशी विश्वनाथ दे दर्शन कीते, उत्थे धर्मराज युधिष्ठिर दा मेला मारकंडे ऋषि कन्नै होया। मारकंडे ऋषि ओह् न जिंदी चार युग उम्र, चार युग। शिवजी दा भगत हा, 12 सालें मरना हा, शिवजी दी पूजा कीती, शंकर भगवान ने मारकंडे दी चार युग उम्र करी ओड़ी, तू मरगा गै नेईं, क्योंकि महामृत्युंजय दा मंत्र जपेआ, उम्र इन्नी बधाई ओड़ी कि कोई स्हाब। पांडवें मारकंडे ऋषि दे चरणें च प्रणाम कीती, "गुरुदेव, गुरु मरी गेदा ऐ, भ्रा मरी गेदे न, ताए चाचे मरी गेदे न, बाबे पड़दादे मरी गेदे न साढ़े हत्था, ओह् पाप लग्गी गेदा, ओह् पाप कोलू कि'यां मुक्ति मिलग?" वेद व्यास ने आखेआ हा, "ज्योतिर्लिंगें दे दर्शन करो, पाप खत्म होई जाङन, 11 होई गे न।" उन्न आखेआ, "हुन 12वां करो केदारनाथ। जिसलै केदारनाथ दे दर्शन करगे ओ, उत्थे तुसेंगी शंकर भगवान दे दर्शन होङन साक्षात, तुस पापें कोलू मुक्त होई जागे।" जिस बंदे दे हत्थें इक शिव जी दा मंदर बनी जंदा ना, समझी लैओ कि ओह्दा कल्याण होई जंदा। जिन्ना चिर ओह्दा बनाए दा मंदर धरती पर रौंह्दा, इन्ना चिर ओह् शिवलोक दे विच वास करदा। उस्सा समें पंज पांडव कांसी दा चले, केदारनाथ आए। जिसलै केदारनाथ दर्शन करने गी जा दे हे, मारकंडे ने आखेआ, "उत्थे तुसेंगी साक्षात शिवजी दे दर्शन होने न, जिसलै शिवजी दे दर्शन होङन ते थुआड़े पाप खत्म।" जिसलै गुप्त कांसी पुज्जे, केदारनाथ कोलू 22 किलोमीटर पिच्छे गुप्त कांसी औंदी, जेह्ड़े गेदे होने उ'नेंगी पता होना। गुप्त कांसी 22 किलोमीटर पिच्छे। जिसलै पंज पांडव गुप्त कांसी पुज्जे, उत्थे शंकर भगवान ने दर्शन दित्ते। केह्ड़े रूप च? नंदी दे रूप च, बैल दे रूप विच। बड़ा बड्डा बैल, बड़ा बड्डा ढग्गा, प्हाड़ा जिड्डा ढग्गा, पांडवें दे अग्गे खड़ोई गेआ। भीमसेन युधिष्ठिर गी आखा दा, "भैया, ढग्गे ते बड़े बड़े दिक्खे, नंदी ते बड़े बड़े दिक्खे, पर एह् पैह्ला ढग्गा दिक्खेआ, नंदी दिक्खेआ, जेह्ड़ा प्हाड़ा कोलू बी बड्डा।" धर्मराज युधिष्ठिर ने अक्खां बंद करियै जिसलै दिक्खेआ ते उसी ढग्गे दे रूप विच शंकर भगवान दे दर्शन होए। जिंदे हिरदे शुद्ध होंदे, उ'नेंगी भगवान लब्भी जंदे। जिन्ना चिर मन मैला होवे, कक्ख बी नहीं लभदा। मैला मन कथा बिच बी नहीं लगदा, मैला मन पूजा पाठ च बी नहीं लगदा, मैला मन जेह्ड़ा भड़कदा रौंह्दा बंदे दा। नारायण। धर्मराज युधिष्ठिर आखन लगा भीमसेन गी, अपने भ्रा अर्जुन गी आखन लगा, "एह् कोई नंदी नहीं ऐ, कोई ढग्गा नहीं ऐ, भगवान शंकर ही, फड़ो इसी।" पंज पांडव पिच्छे फड़न लगे, अग्गे अग्गे ओह् ढग्गा जंदा जा दा, पिच्छे पिच्छे पंज पांडव फड़न लगे। ओह् कदें छप्पी जंदा, कदें प्रगट होई जंदा, कदें छप्पी जंदा, कदें प्रगट होई जंदा। धर्मराज युधिष्ठिर ने आखेआ, "फड़ी लैओ, शिवजी महाराज एह्दे चरण फड़ी लैओ।" ढग्गे दे रूप च चलदे, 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 चलदे जिसलै ओह् नंदी केदारनाथ पुज्जा, जित्थै मंदर ऐ। भीमसेन ने पिच्छू दुंब फड़ी लेई। भीमसेन च 10,000 हाथी दा बल हा। उस ढग्गे दी दुंब फड़ी लेई, ओह् ढग्गा धरती दे विच समाया। अज्ज बी केदारनाथ दे दर्शन करेओ, नेट च दिक्खी लैओ, सर्च मारियै, जेह्ड़ा केदारनाथ ओह् शिवलिंग निं ऐ, ओह् ढग्गे दा पिछला पासा, मुंडी है नी ते धड़ ऐ, नेईं ते चैक करियै दिक्खी लैओ हून। मन लब्भग, पूरी पूछल होग, पूरा ढग्गे दा शरीर होग, ओह् शिवलिंग निं ऐ। ओह् ढग्गा धरती दे विच समाया, इन्नी इन्नी मुंडी धरती चली गेदी ते पिछला पासा जेह्ड़ा बाहर हा, पंज पांडव उसी दुंबा दा फड़ियै खिच्चन लगे। पिछला पासा केदारनाथ रेही गेआ, जेह्ड़ी मुंडी ही ओह् नेपाल दे विच काठमांडू पुज्जी गेई। डोलेश्वर भगवान, बोलो डोलेश्वर भगवान की जय। ओह् बी में दिक्खी आया, काठमांडू बी में दिक्खी आया, भला सच्च ऐ गल्ल एह्? डोलेश्वर नेट मारेओ, डोलेश्वर नेपाल, दिक्खेओ, ओह् जेह्ड़ा शिवलिंग ऐ, ओह् ढग्गे दी मुंडी ऐ। में दर्शन करी आया, पूरी मुंडी ते धड़ जेह्ड़ी ओह् केदारनाथ, एह् दोए मलाइयै इक ज्योतिर्लिंग। जिसलै खिच्चन लगे पिच्छे, मुंडी नेपाल च चली गेई, धड़ केदारनाथ रेही गेई। शंकर भगवान प्रगट होई गे, महादेव प्रगट होई गे पंजे पांडवें दे सामने। शंकर भगवान दे पैर फड़ी ले पंजे पांडवें, "प्रभु, बड़े पापी आं।" भोले बाबा ने आखेआ, "मेरा मंदर बनाओ, मेरा मंदर बनाओ, मेरी पिंडी स्थापन करो। जेह्ड़ा इक बारी मेरा मंदर बनाइयै जंदा, मेरी पिंडी स्थापन करियै जंदा, ओह्दा जिंदगी दे विच कोई पाप नहीं रौंह्दा, ओह् हर पाप कोलू मुक्त होई जंदा। बनाओ मेरा मंदर।" उसलै पंजें पांडवें केदारनाथ दा मंदर बनाया। एह् जेह्ड़ा केदारनाथ दा मंदर ऐ, कु'नें बनाए दा? पंज पांडवें। बोलो शंकर भगवान की जय। उसलै पंजें पांडवें केदारनाथ मंदर बनाया। अज्ज बी केदारनाथ मंदर दे अंदर पंजें पांडवें दी मूर्तियां न। कृष्ण भगवान दी मूर्ति ऐ, द्रौपदी दी मूर्ति ऐ। भगवान कृष्ण ने फिर इंदे कोलू केदारनाथ दा मंदर बनाया। फिर उत्थे इ'नें स्नान कीता, पाप कोलू मुक्त होइयै फिर युधिष्ठिर दा मन लग्गा राजपाट करने च। पाप जिन्ना चिर बंदे दे अंदर होन, इन्ना चिर बंदे दा मन भड़कदा रौंह्दा। तीर्थ करने कन्नै बी पाप धुचदे न भाई। अपने देह दी शुद्धि कीती, अपने मन दी शुद्धि कीती, शिव जी दा मंदर बनाया। भोले बाबा आखन लगे, केदारनाथ इक ऐसा ज्योतिर्लिंग ऐ जित्थे दर्शन करियै साढ़े पाप खत्म होई गे न। केदारनाथ दे दर्शन करियै ब्रह्म हत्या पाप, गौ हत्या पाप, बाल हत्या पाप, कोई बी पाप बंदे कोलू होए दा होवे, केदारनाथ दर्शन करियै बंदा पापें कोलू मुक्त होई जंदा। बोलो केदारनाथ भगवान की जय। एह् जेह्ड़े 12 ज्योतिर्लिंगें दी कथा सुना दे ओ, एह् शिव जी दे मुख्य अवतार न। इंदा ते नांऽ लैने कन्नै सत्त जन्म दे पाप धुची जंदे, ते कथा सुनने कन्नै ते पाप रौंह्दा कोई निं। तो एह् कथा कल असें इस कथा गी विराम देई ओड़ी, ते 9 दिन दी कथा हा। कल कथा एह् साढ़ी मुक्की जानी। जेह्ड़ी बाकी ज्योतिर्लिंगें दी कथा रेही ऐ, ओह् तुसेंगी कल सनागे। कल शिव पुराण दी कथा गी, पाठ गी संखेप दे विच पूरा करगे। पूरा ते साल भर लग्गी रवो, नेईं हुंदा, पर शार्टकट च पूरा करगे। भोले बाबा दा आशीर्वाद प्राप्त करगे। सावन मास शुरू होई, सावन मास दी पूजा शुरू होई। तो परसों जेह्ड़ी ऐ कथा बेही जानी ऐ खुंडे पंजाब दे विच शिव पुराण दी, जेह्ड़ी 27 तरीक समाप्त होनी। इक बड़ी अच्छी सूचना थुआड़े लेई कि बाबा ईसर दास दे स्थान उप्पर एह् कथा होआ दी ऐ। बड़े कमाई आह्ले महापुरुष न, इंदी कमाई आपूं बोला दी ऐ, तुस दिक्खा दे ओ। बड़ी करनी दे मालक न एह् महापुरुष। अज्ज में दिक्खा दा हा सरगांद, ओह् दूरा दूरा संगतां आई दियां। में अंदर पूजा करा दा हा ठौकरें दी, ते तिन्न चार संगतां आइयां, "शास्त्री महाराज, तुस इत्थै केह् करा दे?" में आखेआ, "केह् गल्ल, तुस केह् करा दे? में, तुस कुत्थूं आई गे?" आखदे, "साढ़ा एह् कुल देवता ऐ, साढ़े गुरु महाराज न, ओह् टेरकें आह्ली साइड, धनोए पत्तन आह्ली साइड।" "ते महाराज जी, तुस इत्थै केह् करा दे?" महां, "मिगी कमेटी आह्ले इत्थै पुजारी बनाई ओड़ेआ, मी अंदर पूजा करा दा।" "ऐ पुजारी?" महां, "आहो, पुजारी बनी गेआ में इत्थै।" "नेईं, सच्चे?" महां, "सच्च गै आखा दा, सच्च आखा दा ते मंदरा दे अंदर बैठे दा। पर तुस कि'यां आइयां इत्थै?" आखन लगियां, "अस हर सरगांदी गी इत्थै औन्ने आं दर्शन करन, मत्था टेकन।" में बड़ा हैरान होआ, इड्डी इड्डी दूरा संगतां हर म्हीने गुरुद्वारे आवा दियां। इसदा मतलब कमाई बोला दी ऐ इंदी महाराज दी। आखा दे, "अस निं आइयां, साढ़े बजुर्ग तिन्न तिन्न चार चार पीढ़ियां पिच्छे ओह् बी इत्थै औंदे हे, अज्ज अस बी आए। ते गुरु जी, तुस कि'यां आए?" में आखेआ, "जि'यां तुस आए, इ'यां मिगी बी बाबे ने अज्ज बुलाई लेआ। मां, में बी बाबे दे चरणें च आशीर्वाद लैन आए दा।" "एह् इत्थै कथा करा दे ओ?" महां, "कथा करा।" ओह् मिगी दिक्खियै हैरान होआ, में उ'नेंगी दिक्खियै हैरान होआ कि तुस कुत्थै? इसदा में स्हाब लाया कि एह् जेह्ड़े महापुरुष न, बाबा ईसर दास जी, पता निं इंदी किड्डी बड्डी कमाई ही गुरु नानक देव आंग लेखा, कि जिंदियां सत्त सत्त पीढ़ियां मनदियां आवा दियां न, अज्ज उंदे बाल बच्चे, पोतरे, पोतरियां बी मन्ना दे न। धन्न ऐ कमाई भाई ऐसे महापुरुषें दी, प्रणाम ऐसे महापुरुषें दे चरणें च कोटि कोटि। जेह्ड़े लोक अपने बच्चें गी बी एह् आखी गेदे न कि तुस बी उत्थै जा करेओ। दस्सा दे साढ़े बाबे पड़दादे बी औंदे हे, अग्गूं अस बी आवा दे। हर म्हीने औन्ने आं, हर सरगांदी गी औन्ने आं। मिगी आखा दे, "गुरु जी, कुतै मेले पर आए ओ तुस इत्थै, दिक्खेओ मेला ऐ।" महां, "अच्छा।" तो इंदी कमाई बोला दी ऐ, इंदा भजन बोला दा ऐ, क्योंकि महापुरुष तीरथ नहीं बड्डा, बड्डा महापुरुष ऐ। जित्थै महापुरुष चरण रखे, ओह् जगह तीरथ बनी जंदी महाराज। ओह् बाबा ईसर दास ने चरण रखे। तुस कर्में आह्ले ओ, भागें आह्ले ओ, जिनेंगी ऐसे महापुरुषें दे आशीर्वाद मिला दे न खु'ल्ले। खैर, एह् दतारपुर धरती ते है गै महापुरुषें दी, में दिक्खा दा इत्थै महापुरुषें दा इक कोलू इक डेरा बधिया ऐ। मी ते आखना शैह्र गै मंदरें दा बनी गेदा ऐ। में ते पैह्ली बारी दिक्खेआ भाई, मिगी ते पैह्ली बारी इद्धर औने दा मौका लग्गा। तो साढ़े बाबा ईसर दास जी दी जेह्ड़ी कमेटी ऐ, इत्थै जेह्ड़े सेवादार इस संस्था गी चला दे न, कमेटी जेह्ड़ी बाबा जी दे स्थान उप्पर सेवा करा दे न, जेह्ड़े लोक बेचारे, ओह् बी बड़े कर्मे आह्ले न, जिनेंगी बाबा जी ने अपनी सेवा च रक्खे दा भाई। नेईं ते महापुरुषें दी सेवा च ते उ'ऐ रौंह्दा जेह्दे पर महापुरुषें दी किरपा होवे, सारे थोड़े रेही सकदे। तो उस कमेटी दी तरफा फिर 22 नवंबर गी इत्थै भागवत कथा बौह्नी। 22 नवंबर गी, ओह् बाबे दी तरफा, पूरे ग्रां दी तरफा, पूरी बलादरी दी तरफा, पूरे बाबे दे सेवकें दी तरफा होनी। 22 नवंबर कोलू लेइयै 28 नवंबर धोड़ी फिर थुआड़े दर्शन करगे, फिर इ'नें महापुरुषें दा आशीर्वाद लैगे। 2 म्हीने हैन, 3। तो 22 तू 28 नवंबर 7 दिन इत्थै भागवत कथा होग। बड़ी सुंदर कथा है भागवत। भागवत ते मोक्ष दी गारंटी है भाई इस कलयुग दे विच। ते फिर थुआड़े दर्शन करगे। हुन साढ़े देवा जी आए दे न दतारपुर, कल गेदे हे, बड़े अच्छा माता रानी दा दरबार उ'नें बनाए दा ऐ। माता रानी दे चरणें च सेवा करा दियां न बेचारियां। मिगी बड़ियां अच्छियां लग्गियां, सिद्धियां सादियां। हैं, सेवा करा दियां न, अपने परमात्मा दा आपूं नाम जपा दियां न, संगत कोलू नाम जपा दियां न। बड़ी बड्डी गल्ल ऐ भाई, बड़ी बड्डी गल्ल। आपूं जपना ते दूए कोलू जपाना, एह्दे कोलू बड्डा परोपकार केह् ऐ? तो मैं इ'नेंगी बी प्रणाम करंग। और आओ, हुन इं'दे कोलू कोई आशीर्वाद लैने आं। हुन आए दे असें आशीर्वाद ते जरूर लैना भाई, ते कोई भजन द्वारा जां कोई प्रसंग द्वारा आशीर्वाद लैने आं। ओह्दे बाद च फिर आरती करने आं। आरती करियै सारी संगत लेई लंगर प्रसाद बने दा ऐ, सारी संगत ने प्रसाद पाइयै जाना ऐ। असें इ'यां गै मिली जुलियै राम राम जपना ऐ। जेह्ड़ा मिली, आखे दा ना गुरु नानक ने, "मिल साध संगत भज केवल नाम।" मिली जुलियै नाम जपने दा लक्खां गुणा मता फायदा होंदा। ते आओ देवा जी हुंदे कोलों कोई आशीर्वाद दुआने आं। जय श्री राम, जय श्री राम। जोतां वाली माता जी तुहाडी सदा। सतगुरु भगवान की, गुरु बाबा ईश्वर दास महाराज की, व्यास जी महाराज की, पूज्य संत भगवान की। जग दियां जोतां वाली भोलेनाथ की। लंगर वीर ठाकुर तुहाडी सदा ही। जयकारा भोलेनाथ जी दा। आओ महादेव मोरी नगरी, संग मिलाओ महागौरी। आओ महादेव मोरी नगरी, संग मिलाओ महागौरी। आओ महादेव मोरी नगरी, संग मिलाओ महागौरी। आओ महादेव मोरी नगरी। लाओ महागौरी बोले, लाओ महागौरी, लाओ महागौरी बोले, लाओ महागौरी। आओ महादेव मोरी नगरी, संग मिलाओ महागौरी। आओ भोलेनाथ मोरी नगरी, ओ गोरा माँ को चुनरी चढ़ाऊं, गोरा माँ को चुनरी चढ़ाऊं। तुमको चढ़ाऊं काली कमली, संग लाओ महागौरी। तुमको चढ़ाऊं काली कमली, संग में आओ महागौरी। आओ महादेव मोरी नगरी, संग आओ महागौरी। आओ भोलेनाथ मेरी नगरी, संग में आओ महागौरी। लाओ महागौरी। आओ महागौरी। लाओ महागौरी। लाओ महागौरी। आओ महादेव मोरी नगरी, संग लाओ महागौरी। आओ महादेव मोरी नगरी, संग में लाओ महागौरी। हर हर महादेव। गणपति जी को लड्डू चढ़ाऊं। गणपति जी को लड्डू चढ़ाऊं। बोले गणपति जी को लड्डू चढ़ाऊं। गणपति जी को लड्डू चढ़ाऊं। कार्तिक चढ़ाऊं गुड़ रबड़ी, संग लाओ महागौरी। कार्तिक चढ़ाऊं गुड़ रबड़ी, संग लाओ महागौरी। आओ भोलेनाथ मेरी नगरी, बुलाओ महागौरी। बुलाओ महागौरी। बुलाओ महागौरी। बुलाओ महागौरी। बुलाओ महागौरी। महादेव मोरी नगरी, संग में लाओ महागौरी। आओ महादेव मोरी नगरी, संग में आओ महागौरी। बम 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 लहरी, बम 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 लहरी, बम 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 लहरी, बम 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 लहरी। बम लहरी भाई, बम लहरी, बम लहरी हो, बम लहरी हो। बम लहरी भाई, बम लहरी। बम लहरी भाई, बम लहरी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। आओ महादेव मोरी नगरी, संग में आओ महागौरी। ओ आओ महादेव मोरी नगरी, संग में लाओ महागौरी। बोलो बांके बिहारी लाल की जय। शंकर भगवान की जय। व्यास जी महाराज की जय। पूज्य संत चरण भगवान की जय। जगदियां जोतां वाली माता तुहाडी सदा। लंगर वीर ठाकुर तुहाडी सदा। हरि ओम नारायण। तो मैं फिर सनाया कि कल एह् कथा मुक्की जानी ऐ। तो बाकी जेह्ड़े ज्योतिलिंगें दी कथा रेही, ओह् तुसें कल सनागे। हुन काफी देर दे तुस बैठे दे ओ, 12 बजे दे। तो आओ, हुन एह् दो टप्पे इक भजन गाने आं। पंडित जी आरती त्यार करी लैंदे न, ओह्दे बाद फिर आरती करियै लंगर खोलिए। तो साढ़ी देवा जी होरें बड़ा अच्छा भजन सनाया। आशीर्वाद सारी संगत गी दित्ता। मैं अपनी तरफा, सारी संगत दी तरफा बड़ा बड़ा धन्यवाद करङ। कि चलो, असें प्रार्थना कीती तो आए। फिर साढ़े शिव सेना दे प्रधान आए दे, मैं इंदा भी बड़ा बड़ा धन्यवाद करङ कि अपना कीमती समां कड्ढियै आए दे न। सारा दिन उ'नें भगवान दे चरणें च लाया। साढ़े पठानकोट तों साढ़े रविंदर जी बैठे दे न। रविंदर जी ते इस स्थान दी बड़ी तारीफ करदे हे ते उत्थे जरूर जाएओ। पर चलो, बाबा जी ने बुलाई लिया। तो मिगी इस पंजाब च लेआने आह्ले साढ़े रविंदर जी न। एह् जेह्ड़े बैठे दे ना सामने पठानकोट दे, एह् ते खैर इ'यां बी औंदे न इत्थै बाबा जी दे स्थान उप्पर। 2007 दे बिच मिगी इ'नें पंजाब च लेआंदा। अज्ज 2026 चला दा, 18-19 साल होई गेआ। ते सब तों पैह्ले इस पंजाब च मेरे चेला इ'यै न, पर इ'नें पंजाब दा कोई ऐसा ग्रां ते शैह्र निं छोड़ेआ जित्थै कथा नेईं होई। लुधियाने सिद्धा इ'नें पजाई ओड़ेआ। दिक्खो भाई, एह् शिव जी दे गण होंदे न फिरा दे, एह् शिव जी दे गण फिरा दे होंदे न। इं'दा कम्म गै इ'यै होंदा, पर साढ़े प्रभु शिव जी दी थाएं थाएं, ग्राएं ग्राएं कथा होवे। शिव जी दे भगतें दा होर कम्म केह् ऐ? शिव जी दे भगतें दे खुश होना, फ्ही उं'दे मालक दी कथा होग। ते साढ़े रविंदर जी, जेह्ड़े मिगी इस पंजाब दे बिच बाड़ने आह्ले न, ओह् साढ़े रविंदर जी बैठे दे न। घट्ट कोलू घट्ट बी इ'नें 14-15 कथा जेह्ड़ियां न पठानकोट दे बिच कराई, कल्ले करवांदे न, बिल्कुल कल्ले। लेआनने आह्ले बी इ'यै न। ते अदुआं दे 2007 कोलू लेइयै अज्ज 2026 चला दा ऐ। इद्धर ते चलो में पैह्ली बारी आं, पर ख'लके पासै कोई ग्रां ऐसा निं, क्योंकि एह् जेह्ड़ी साढ़ी मकेरियां सिहारपुर बैल्ट ऐ ना, एह् साढ़ी डोगरें दी बैल्ट ऐ। एह् हिंदू न, कट्टर सनातनी लोक न, देवी देवतें दे उप्पर विश्वास करदे न, अपने सनातन धर्म कन्नै जुड़े दे लोक न। में दिक्खेआ, में कोई ऐसा ग्रां निं जित्थै नेईं गेआ, पर एह् बैल्ट मिगी इ'यां लग्गी जि'यां सनातनी लोक न। ते देवी देवतें उप्पर विश्वास करना बी चाहिदा। देवता सानू भोग देआ दे न, सुख देआ दे न। एह् जेह्ड़े सुख दिंदे न, देवता दिंदे न। देवता केह् दिंदे? भोग, सुख। पितर केह् दिंदे? पितर साढ़े घर बिच वंश गी बधांदे। ते सब लोक देवतें गी मन्नने आह्ले न, पूर्वज पितरें गी मन्नने आह्ले न, अपने कुल देवता गी मन्नने आह्ले न, अपने गुरुएं पीरें गी मन्नने आह्ले लोक न, सनातनी लोक न, कट्टर सनातनी, और खूब दानी लोक न, दानी बी हैन। हून तुस जाओ हां, मेन रोड उप्पर शुरू होई जाओ, पैरा पैरा उप्पर लंगर चला दे न भोले बाबा दे। 2-2, 4-4 किलोमीटर पर लंगर लग्गे दे न रोडें दे उप्पर। पूरा पूरा म्हीना लंगर लग्गी रौह्ने न शिव जी महाराज दे नां दे। अज्ज तुस बाह्रलियें स्टेटें च चली जाओ ना, तुसें पानी पीने गी निं लभदा। सच्च निं आखा ना, रुट्टी ते बड़ी दूर दी गल्ल ऐ, पानी निं लभदा पीने गी। लेकिन थुआड़े उप्पर देवी देवतें दी इन्नी किरपा ऐ, गुरुएं दी इन्नी किरपा ऐ कि मिगी मेद ऐ कि कोई ग्रां ऐसा निं जित्थै लंगर नेईं फ्री चला दे, जित्थै नेईं कोई फ्री सबीलां लाई दियां पानी दियां। एह् किरपा ऐ भगवान दी, इसी देवी देवतें दी किरपा ऐ। नेईं ते में पूरा हिंदुस्तान फिरना, मिगी पता ऐ। एह् बस एह् उरे उरे पंजाब, जम्मू सिद्धा गै लंगर पानी पूनी लभदे निं, अग्गें ते बंदा तरसदा ऐ ते रुट्टी बी नेईं लभदी चज्जा दी। पानी बी जेह्ड़ा ओह् बी मुल्लें गै लब्भना सारा। तो इस करियै में तां दस्सा दा, जिसलै अस देवी देवतें गी मनगे, देवी देवता सानू सुख दिंदे। अपने देवी देवता कदें निं छोड़ने, अपने पूर्वजें दी भक्ति कदें निं छोड़नी, फिर तुस जिंदगी च कदें दुखी निं होगे। जेह्ड़े लोक अपने देवी देवता छोड़ी ओड़दे, अपने गुरु भुल्ली जंदे, अपने माता पिता भुल्ली जंदे, ओह् लोक सज्जनो इत्थै बी भड़कदे, अग्गें बी जाइयै भड़कदे। तो शुक्र करना परमात्मा असेंगी सनातन कन्नै बी जोड़े दा ऐ। देवी देवतें दे चरणें च साढ़े सारें दे मन लग्गे दे न, पूजा पाठ करा दे आं। और एह्दे कोला बड्डा केह् ऐ महाराज? अस ते फखर करने आं कि अस सनातन दे बिच पैदा होए दे आं। तो में तां सना दा हा कि साढ़े रविंदर जी होर बड़ी तरीफ करदे इस स्थान दी। एह् ते पैह्ले बी औंदे, मी आखा दे हे उत्थै इक होर जगह ख'ल्ल बाबे जी दी, जित्थै उस दिन कलश भरे न, ओह् बी बड़ी सुंदर जगह महाराज जी। उत्थै ते वैसे बी दिक्खियै मजा आई गेआ। ते एह् बाबा जी दी कमाई ऐ। तुस कर्मे आह्ले ओ, जिनेंगी ऐसे महापुरुष मिले और जेह्ड़े ऐसे महापुरुष दी छत्तर छाया च जिया दे ओ तुस, तां गै तुसें तत्ती हवा निं लग्गा दी। कर्मे आह्ले निं ऐ? केड्डी केड्डी दूरा संगतां आवा दियां न म्हीने म्हीने बाबे दे, ते तुस ते रोज बाबे दे द्वारे दर्शन करा दे ओ। एह्दे कोलू बड्डे उच्चे भाग केह् न, है ना? तो आओ, इक दो टप्पे भजन गाना मैं, ओह्दे बाद फिर आरती करने आं। आरती करियै तुसें सारें लंगर प्रसाद खाइयै जाना ऐ, क्योंकि रोज गै लंगर प्रसाद दी व्यवस्था कीती दी ऐ। इस मौके कड़ाके दी गर्मी पवा दी ऐ, थुआड़ी बड़ी तपस्या कि इन्नी कड़ाके दी गर्मी च बी तुस घर छोड़ियै ते कथा च बैठे दे ओ। पर चिंता निं करो, जिसलै नवंबर म्हीना औना, उसलै कड़ाके दी ठंड होनी ऐ, टैंशन निं लैनी। साढ़े स्टोर कीपर आखा दे हे, "चिंता निं करेओ, बड़ा कंबल ऐ साढ़े कोल, इक इक बंदे उप्पर इक इक कंबल देई ओड़गे।" तो मी तां सना दे, बाबा जी दी किरपा ऐ। आओ, भजन गाने आं इक शिव जी महाराज दा। ओ नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली गुरां दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, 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 नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली गुरां दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। ताड़ी मारिए। हरि बोल। दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा। श्री राधे। हरि बोल, हर हर महादेव। ओए हर बले ने मैनू कमली कीता। हर बले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। ओ राधा वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। रुल गई, रुल गई, मैं भुल गई, भुल गई, मैं रुल गई, रुल गई, मैं भुल गई। नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। जय हो, हर हर महादेव। जय हो। हरि बोल। ओए रोगन रोगन हर कोई कहंदा। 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 मैनू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। आखदे मीरां दा जिसलै सत्संग जाना बंद करी ओड़ेआ राणा ने, मीरां दा, सत्संग च जाने लेई मना करी ओड़ेआ, मीरां बमार होई गेई। सत्संगी बंदे दी सत्संग खराक होंदी ऐ भाई। सत्संगी बंदे गी सत्संग नहीं लब्भग, ओह् बमार होई जाग। मीरां बमार होई गेई। हर कोई मीरां गी रोगी, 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 रोगी आखा दा, रोग लग्गी गेआ, रोग लग्गी गेआ। मां डाक्टर लेई आना दी, वैद लेई आना दे, बुलाइयै मीरां दी बाह्मां दिक्खा दे, ते मीरां केह् आखा दी? आखा दी, "मिगी कोई रोग निं ऐ, मिगी इक्को रोग ऐ, जेह्ड़ा तुस सत्संग निं जान देआ दे। जे तुस मिगी सत्संग जान देओ, ते मिगी कोई रोग निं ऐ।" ओए रोगन रोगन हर कोई कहंदा। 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 मैनू रोग ना लग्गा कोई। सानू रोग ना लग्गा कोई। मैनू रोग ना लग्गा कोई। मैनू रोग ना लग्गा कोई। आ शामा मैनू गल नाल ला लै। आ शामा सानू गल नाल ला लै। आ मोहिना मैनू गल नाल ला लै। आ मोहिना सानू गल नाल ला लै। तेरे जोगी होई नी मैं कमल श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमल श्याम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमल श्याम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमल श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, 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 नी मैं कमली, नी मैं कमली गुरां दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली गुरां दी कमली, नी मैं कमली। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। ओए शाम दी खातिर पींगां पाइयां। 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 सब सखियां ने झूटन आइयां। सब सखियां ने झूटन आइयां। जे शामा तुसी आप नहीं आना। जे शामा तुसी आप नहीं आना। साडी पींग किस कम्म दी, नी मैं कमल श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमल श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमल श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमल श्याम दी कमली, नी मैं कमली। जय हो। हरि बोल। ओए हारां वाले ने मैनू कमली कीता। हारां वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। भुल्ल गए सौह्रे पेके नी आए। भुल्ल गए सौह्रे पेके नी। ओए आ शामा मैनू गल नाल ला लै। आ शामा सानू गल नाल ला लै। आ मोहिना मैनू गल नाल ला लै। आ मोहिना सानू गल नाल ला लै। तेरे जोगी होई नी मैं कमल श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमल श्याम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमल श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमल श्याम दी कमली, नी मैं कमली। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो एह् कथा 9 दिन साढ़ी सुनीता देवी अपने पूर्वजें दी सदगति लेई, अपने जेह्ड़े पूर्वज उं'दी कल्याण लेई, उं'दी सदगति लेई एह् शिव महापुराण दी कथा इस परिवार ने करवाई ऐ। परमात्मा इं'दे खूब अन्न धन दे भंडार भरियै रक्खे, इं'दी कमाई दे विच बरकत करे, इ'नेंगी तंदरुस्त रक्खे और इं'दे पितरें गी परमात्मा शिवलोक दे विच उं'दा वास होवे। तो सुनीता देवी दी नां दी इक ताड़ी मारी ओड़ो। लै भाई, तुसें सारें गी खुशी ऐ तां तुसें रज्जियै ताड़ी मारी, नेईं ते मी केईं-केईं ग्राएं च जन्ना ना, ते जिसलै कोई करवा दा होंदा, मी आखना, "ओह्दे नां दी ताड़ी मारो," ते लोक इ'यां ताड़ी गै निं मारदे, इन्ने दुखी होंदे। पर इत्थै मी दिक्खेआ, सारे गै खुश न। खुश होना बी चाहिदा। इक दा कम्म होवे ते सारें दा बराबर होंदा। उत्थै गै भगवान बी औंदे ते उत्थै गै संत औंदे। यशोदा दे कन्हैया आया ना, ते पूरे ब्रजवासियें मठेआइयां बंडियां। उ'नें एह् निं दिक्खेआ कि नंद बाबा दे घर पुत्तर आया ते अस कैह्ली मठेआइयां बंडचै। जेह्ड़ा कुसै दी खुशी च शामल होंदा ऐ, सज्जनो, उ'नें घरें च रब्ब औंदा ऐ। ते जेह्ड़े कुसै दी खुशी बिच दुखी होंदे, उत्थै ते कोई साधु बी निं औंदा, रब्ब ने कुत्थूं औना ऐ? इस करियै पूरे गै तुस सारे खुश ओ, थुआड़ी ताड़ी दस्सा दी ऐ। हुन सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद सारें लंगर खाइयै जाना, लंगर खाद्धे बगैर कोई निं। हरि ओम जय शिव ओमकारा। हरि शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। विष्णु सदा शिव। अर्धांगी धारा। ओम हर नर हर महादेव। एकानन चतुरानन। पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन। हंसासन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज 10 भुज अति सोहे। बोले 10 भुज अति सोहे। तीनों रूप निरखता। तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षय माला बन माला रुंड माला धारी। रुंड माला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद मोहे। बोले शुभकारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बागंबर अंगे। बोले बागंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक। सनकादिक ब्रह्मादिक। भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। कर में सृष्ट कमंडल। चक्र त्रिशूल धरता, बोले चक्र त्रिशूल धरता। यज्ञ करता यज्ञ हरता। यज्ञ करता यज्ञ हरता। यज्ञ पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव अनंत अविवेका। बोले ज्ञानत अविवेका। प्रणवाक्षर के मादे। ओम अक्षर के मादे। ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। कर में सृष्ट कमंडल। मैल चक्कर। त्रिशूल धरता, भोले चक्कर त्रिशूल धरता। जग करता जग हरता। जग करता जग हरता। जग पालन करता। ओम हरि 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती। जो कोई रोज गावे स्वामी, जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछत फल पावे। ओम हरि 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 महादेव। जय शिव ओंकारा।